वेलकम टू रंगत भरी शाम विद मी किरण मीर। कहिड़ा हाल आहिनि तव्हांजा? ठीकु आहियो? ख़ैर ख़ैरियत सां आहियो? आई होप त तव्हांजो वीकेंड तमामु सुठो गुज़रियो हूंदो। वीकेंड खे गुज़रे हिकिड़ो ॾींहुं त थी चुको आहे माशाअल्लाह सां। कल्ह मंडे हुयो ऐं मंडे ते कल्ह मां एब्सेंट हुयसि, मां न अची सघी हुयसि। कुझु मसरूफ़ियात हुयूं, कुझु रिस्पॉन्सिबिलिटीज़ हूंदियूं आहिनि इंसान जूं, उनजे करे उन में बिज़ी हुयसि। इनजे करे कल्ह मां ऑफ वरितो हुयो। सो अॼु मां तव्हां सां गॾु आहियां ऐं अॼु जेको आहे ॿ ज़बरदस्त जेको आहिनि शयूं सेलिब्रेट थी रहियूं आहिनि अराउंड द ग्लोब। पर उन खां पहिरियां हिकिड़ी अहिड़ी हस्ती जेका तव्हांजी आइडियल, मुंहिंजी आइडियल, असां सभिनीनि जी आइडियल, असां सभिनीनि जी फेवरेट, चवंदा आहिनि इंसान जी हिकु इंस्पिरेशन हूंदी आहे। उहा धरतीअ जी, सिंध धरतीअ जी शहज़ादी, सिंध धरतीअ जी धीउ, असां सभिनीनि जी प्यारी, छा चवां मां उन्हनि जे लाइ। मतिलबु अॼु जेकॾहिं हू हिन दुनिया में हुजनि हा त हीअ जेके अॼुकल्ह जा हालात आहिनि इहे शायदि न हुजनि हा। शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा जी अॼु बर्थडे आहे ऐं जेकॾहिं अॼु हू ज़िंदा हुजनि हा त 69 इयर्स जी थी वञनि हा। त मतिलबु मां अॼु जॾहिं न्यूज़ ॾिसां पई ऐं जॾहिं 21 जून ईंदी आहे त उहे ई सोचूं, उहे ई स्पीचिस, उहे ई शयूं जेके आहिनि न असांजे साम्हूं अची वेंदियूं आहिनि। छा त हुननि जी लगन हूंदी, छा त हुननि जी हिकिड़ी मोहबत हूंदी हुई पंहिंजी आवाम सां, सिंध सां हुननि जी मोहबत हूंदी हुई। हिकिड़े अहिड़े घराने में उन्हनि जी पैदाइश थी जेको वाक़ई बहादुर ख़ानदान, बहादुर ख़ानदान मां चवंदसि। हुननि जो बाबा बहादुर, हुननि जा भाइर बहादुर, पाण माशाअल्लाह ॾिसो, वरी औलाद माशाअल्लाह ॾिसो। सो मोहतरमा जी अॼु बर्थडे आहे। अल्लाह साईं उन्हनि जी मग़फ़िरत करे, उन्हनि जा दर्जात बुलंद करे ऐं 21 जून ते असां उन्हनि खे यादि कंदा आहियूं। उन खां अलावा अॼु जेको आहे योगा इंटरनेशनल डे सेलिब्रेट कयो पियो वञे ऐं वर्ल्ड वाइड म्यूज़िक डे बि सेलिब्रेट कयो पियो वञे। म्यूज़िक डे इन करे सेलिब्रेट कयो पियो वञे छो जो चवंदा आहिनि न रूह जी ग़िज़ा हूंदी आहे म्यूज़िक, ऐं इन ई तरह सां योगा बि तमामु ज़रूरी आहे असांजी लाइफ में। योगा सां असांजो स्ट्रेस रिलीज़ थींदो आहे, योगा सां असांखे मतिलबु हिकिड़ो रिलैक्सेशन मिलंदो आहे। जेकॾहिं असांखे सुठे तरीक़े सां कोई ट्रेनर मिले थो, असांजी हेल्थ सुठी रहंदी आहे। मतिलबु इलाही शयूं हूंदियूं आहिनि, असांजो माइंड सेट सुठो रहंदो आहे। सो अॼु जेके असां वटि डॉक्टर साहब आहिनि माशाअल्लाह सां, फिज़ियोथेरेपिस्ट बि आहिनि, योगा ट्रेनर बि आहिनि, मोटिवेशनल स्पीकर एंड हेल्थ एजुकेटर बि आहिनि, फाउंडर वैदिक यूथ society that is working on education, health and charity, promoter of yoga for health and peace in Pakistan, social and human right activist, connected with many organizations as a voluntarily. So असां सां गॾु आहिनि डॉक्टर विनेश आर्या। उन्हनि खे वेलकम कंदासीं, उन्हनि सां खोड़ सारी कचेरी कंदासीं। अस्सलाम वालेकुम डॉक्टर साहब, कीअं आहियो? ठीकु आहियो? बिल्कुलु ठीकु, तव्हां ॿुधायो? बिल्कुलु ठीकु ठाक। मां तव्हांखे वेलकम थी कयां रंगन भरी शाम में। थैंक यू सो मच, ॾाढी ख़ुशी थी अची करे। वॾी महिरबानी। डॉक्टर साहब बि योगा असां नंढे हूंदे खां असांजे माइंड में हिकिड़ो आहे त योगा बेसिकली नंढड़नि ॿारनि जो ई कॉन्सेप्ट हिकिड़ो ईंदो आहे माइंड में, त जीअं नंढड़ो ॿारु हूंदो आहे 3 सालनि जो या 5 सालनि जो थिए थो, उनखे योगा ज़रूरु सेखारियो ऐं जीअं हू वॾो थिए थो त उनखे हेल्थ इशूज़ जीअं न थियनि ऐं हुनजी बॉडी स्ट्रेचेबल हुजे। हाणे जेकॾहिं मां पंहिंजी ॻाल्हि कयां त मां हींअर जंहिं एज में, एज त ख़ैर मां तव्हांखे न ॿुधाईंदमि पंहिंजी पर जंहिं पॉइंट ते मां हींअर बीठल आहियां, जेकॾहिं मुंहिंजी कुझु हेल्थ इशूज़ हूंदा बि, ईअं न आहे त मां बिल्कुलु परफेक्ट आहियां, कुझु न कुझु त हेल्थ इशू हूंदा, पर हिन टाइम जेकॾहिं मां योगा करण लाइ वञा किथे त छा मां केतिरे अर्से में सिखी सघां थी ऐं छा उहो हींअर मुंहिंजे लाइ बहितरु आहे? सभ खां पहिरियों ई जेका तव्हां ॻाल्हि कई त जॾहिं योगा जो ॿुधंदा आहियूं त ॿारनि जे लाइ सम्झ में ईंदो आहे शायदि 3-4 साल जा ॿार सिखंदा नी। एक्चुअली ॿारनि जे लाइ शायदि अहमियत माण्हू खे नज़र ईंदी आहे त ग्रोथ, योगा दवाई ग्रोथ कराईंदी आहे। अॼुकल्ह ॿारनि में ॾाढो असां इशू ॾिसूं था, हाइट इशू आहे, स्टंटेड हाइट आहे, त नॉर्मल ग्रोथ थियंदी ॿारनि जी, त तॾहिं उनजी सिर्फ़ु छा आहे योगा बेसिकली ॿारनि जी ग्रोथ में जेको फिज़िकली, मेंटली एंड स्पिरिचुअली, सोशली चइनी पर्सपेक्टिव जेके हेल्थ जा पर्सपेक्टिव नी, वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइजेशन अॻे सिहत जी जेका डेफिनेशन हुई मुख़्तसिर हुई, उहा इहो हुई त बसि जिस्म में का बीमारी न हुजे।
फिज़िकल माना जिस्मानी जिस्म में माण्हू ॾिसण में सही नज़र अचे थो, को सूर न आहे, को पेन न आहे, इट्स ओके। हाणे सिर्फ़ु जिस्मानी जेके अंगनि उज़वानी उन्हनि जे बुनियाद ते बीमारी जी तशरीह या डेफिनेशन न थींदी आहे। हाणे उन में मेंटली बि तव्हां ॾिसंदो सॼो जिस्म सलामत आहे, पर शौरी तौर ते माण्हू कंहिं वसवसे में, कंहिं बीमारी मुब्तला आहे, का सोच में, त उहो बि मेंटली इल आहे। ईअं सोशली बि हूंदो आहे, माण्हू जेकॾहिं आइसोलेट थी वञे थो, एक्स्ट्रा आइसोलेट थी वञे थो, कंहिंसां ॻाल्हाइणु नथो अचे, ढंग नथो अचे, बिहेवियर नथो अचे, कम्युनिकेट, इहा बि हिकिड़ी डिज़ीज़ आहे। स्पिरिचुअली बि माण्हू कनेक्शन न आहे, जंहिंजो पंहिंजा इंटरनल कनेक्शन नथा वञनि, उहो बि हिकु डिज़ीज़ में। त योगा बेसिकली सिर्फ़ु ॿारनि जे लाइ न आहे, ठीकु आहे। सभ खां पहिरियों ई योगा जेका मीनिंग आहे लफ़्ज़ जी, योगा मीन्स टू कनेक्ट, जुड़णु। भई चयो वेंदो आहे 2 ऐं 2 जो योग थिए थो सिंधी में त 4 थियनि था, माना जुड़णु। योग माना जुड़णु। कंहिंसां जुड़णु, कंहिंजो जुड़णु। असांजे जिस्म में, असांजी सेंसिस हवासनि में हिकिड़ी ताक़त आहे, ऐं जिस्म जी ताक़त हिकिड़ी लिमिट आहे। उनखे केसि ताईं बहितरीनु हिकिड़ो बैलेंस क्रिएट करिणो आहे। जिस्म, माइंड, असांजी सोच, असांजो मग़ज़, उन अंदरि जेका सोच आहे, मन आहे जेको असांजो, उन खां पोइ जेको असांजी इंटेलेक्ट आहे, ऐं असांजो इनर वरी उन खां बि अंदरि जेका असांजो रियल एसेंस जेके असां रूह चऊं, इन्हनि चइनि जो पाण में बैलेंस क्रिएट करणु ऐं इन्हनि जी पावर सां कनेक्ट थी वञणु, फुली इन्हनि खे इनर्जाइज़ करणु, अवेकन करणु, इनलाइटन करणु, इन जो नालो योग आहे। इन्हनि जेका ऑर्गनाइज़ेशन, फिज़िकल ऑर्गनाइज़ेशन आहे, मेंटल ऑर्गनाइज़ेशन आहे, हिकु स्पिरिचुअल असांजी ऑर्गनाइज़ेशन आहे, एंटिटी आहे, इन्हनि सॼनि खे जॻाए करे ऐं सुपर यूनिवर्सल कॉन्शियसनेस आहे हिकिड़ी, जेकी पाण ख़ुदा चऊं था, नूर चऊं था, उन सां जुड़ी वञणु, हिकु थी वञणु, इन जो नालो योग आहे। त इन जुड़ण जे प्रोसेस में एक्सरसाइज़ बि आहे, पोस्चर्स नी, ब्रीथिंग टेक्निक्स नी, मेडिटेशन टेक्निक्स नी, पूरी नॉलेज आहे। पतंजलि सूत्रास जी वॾी नॉलेज आहे, गहरी नॉलेज आहे, वॾी हिकिड़ी रूहानी गहरी नॉलेज आहे, जंहिंमें तव्हांखे सेखारियो वेंदो आहे कीअं पंहिंजे नफ़्स खे, कीअं पंहिंजे माइंड खे, कीअं पंहिंजी हवासनि खे एकाकार कयूं, हिकिड़ी जॻह ते टिकाइणु, ऐं कीअं हटायूं बुराइनि मां, हिकु तरफ़ इंटरनलाइज़ थियूं, ठीकु आहे न। इंटरलाइज़ थी करे पंहिंजे पाण खे रियल एसेंस खे सुञाणणु, पंहिंजो पाण खे पतो हुअणु, इहा पूरी साइंस आहे योगा जी। ऐं योगा हिकिड़ो यूनिवर्सल सेक्युलर प्रैक्टिस आहे, जंहिंखे कोई बि सिखी सघे थो। ॿारनि जे लाइ इन लाइ ज़रूरी आहे छाकाणि हाइट वधाईंदी आहे, ग्रोथ वधाईंदी आहे, नॉर्मल ग्रोथ। ऐं तव्हां ॿियो सुवालु पुछो त छा मां जंहिं बंदे, मिसाल कंहिंजी, मिसाल था वठूं, कंहिंजी उमिरि 40 इयर्स आहे, 50 इयर्स आहे, 70 इयर्स आहे, ऐं हुन सॼी उमिरि उहो वॉक कंदो रहियो या ॿी का मश्क कंदो रहियो, कोई स्पोर्ट्स खेॾंदो रहियो, पर हुन योगा न कई आहे ज़िंदगी में, छा उहो शख़्स 60 साल जी उमिरि में योगा शुरू करे सघे थो? ऐं जेकॾहिं शुरू करे त केतिरे टाइम में सिखी सघे थो? तव्हांजो सुवालु हो। त असांजो हिन में जवाबु इहो आहे त बिल्कुलु शुरू करे सघे थो। छा आहे, योगा में लेवल्स हूंदियूं नी, लेवल 1, लेवल 2, लेवल 3, एडवांस लेवल आहे, बिगिनर लेवल आहे। त बाबा 60 साल में जेको शुरू कंदो त असां हुनखे वेही करे वारे ईज़ी पोस्चर, ईज़ी टेक्निक्स कराईंदासीं, जंहिंमें हुन जॉइंट्स ते घणो ज़ोर न पए। त इंडिविजुअलाइज़्ड प्लान हूंदो आहे, इंडिविजुअलाइज़ योगा प्लान हूंदो आहे, मुंहिंजे लाइ कहिड़ा पोस्चर बहितरु नी, मुंहिंजे लाइ कहिड़ी ब्रीथिंग कुझु ब्रीथिंग टेक्निक्स नी जेके ब्लड प्रेशर घटाईंदियूं नी, कुझु अहिड़ियूं नी जेके वधाईंदियूं नी, त असां ॾिसंदा आहियूं हीउ पेशेंट छा जो आहे। कुझु शयूं अहिड़ियूं नी नेक जो पेन घटाईंदियूं नी, कुझु एक्सरसाइज़ पोस्चर योगा जा आसनास अहिड़ा बि आहिनि जंहिंमें थोरो स्ट्रेस ईंदो आहे, त ॾिसंदा आहियूं हुन बंदे जी कैपेबिलिटी छा आहे। योगा जॾहिं असां सेखारींदा आहियूं न, पहिरियों असां मंत्र जेको ॾींदा आहियूं, पहिरियों टीचिंग जेका स्टूडेंट खे ॾींदा आहियूं, चवंदा आहियूं लिसन टू योर बॉडी, पंहिंजे जिस्म खे ॿुधणु शुरू कयो। चवंदा आहियूं उहो ई पोस्चर कर जंहिंमें तोखे जिस्म हा करे थो, ज़बरदस्ती कुझु न करिणो हूंदो आहे। सभ खां पहिरियों असां हुनखे इहो सेखारींदा ई आहियूं, स्टार्ट टू लिसन योर बॉडी, स्टार्ट टू पंहिंजे जिस्म खे ॿुधणु शुरू कर, पंहिंजे माइंड खे ॿुधणु शुरू कर। किथे किथे पेन निकिरनि था, किथे किथे उहो शुरू में निकिरंदा, कुझु थोरा पेन थींदा, अनईज़ी फील कंदो, स्ट्रेच थींदी ज़ाहिर बॉडी, पर कोई बिगनर लेवल सिखणु चाहे त मां चवंदुसि त 1 महीने खां 3 महीननि में कुझु बेसिक शयूं सिखी सघे थो। हा, 3 महीननि में त बिल्कुलु सुठी थी सघे थो। इन ॻाल्हि खे कंटिन्यू कयूं था त कॉल बि आहे। हेलो, अस्सलाम वालेकुम। हेलो, अस्सलाम वालेकुम। जी, केरु पियो ॻाल्हाए? जी जी भाउ, कहिड़ा हाल आहिनि तव्हांजा? ठीकु आहियो? जी जी बिल्कुलु ठीकु ठाक। अरे टीवी जो वॉल्यूम घटि करे छॾियो ऐं सवाल जल्दी जल्दी सां कयो।
योगा जेको अदा कयो थोरी हेलो जी जी भाउ तव्हां ॻाल्हायो। हाँ भी योगा जो जेको मुकमल कोर्स जो घणे टाइम जो साल वगैरह केतिरे टाइम जो कोर्स आहे इहो? जी जी ठीकु आहे, तव्हांजी उमिरि केतिरी आहे? मुझे तकरीबन 32 32 आहे। ठीकु आहे, त तव्हां पहिरियां कॾहिं ट्रेनिंग वरिती आहे या तव्हां सिखणु चाहियो था? सिखण चाहियो था ट्रेनिंग लाइ सिखण चाहियो था कुझु फैमिली मेंबर मुंहिंजा कंदा हूंदा योगा ठीकु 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 हलो तव्हांखे डॉक्टर साहब ॿुधाए थो। थैंक यू, पंहिंजो ख़्यालु रखिजो। अल्लाह हाफ़िज़। हाँ, इन जो सवाल हो त कोर्स जो केतिरो करे, आई थिंक हिननि शायदि एज सही न ॿुधाई, मूंखे लॻे पियो थोरा वॾा हूंदा ही जंहिं नमूने ॻाल्हाइनि पिया। त योगा जो कोर्स ही पुछनि पिया करे केतिरे टाइम में करे सघिजे थो। अगेन उन्हनि जो जवाबु इहो हूंदो त कुझु शयूं प्राणायाम हूंदा, ब्रीथिंग, उहो थोरो आसान टेक्निक्स हूंदियूं आहिनि ऐं रिलैक्सिंग टेक्निक्स हूंदियूं आहिनि। उमिरि जे हिसाब सां थोरो चेंज थींदो आहे। बचपन में तव्हां घणो स्ट्रेच कंदा हो, मिडिल एज में तव्हां ॿई कॉम्बिनेशन में हलंदा हो, स्ट्रेच बि कंदा हो। नंढो ॿारु हूंदो आहे न, उनखे ब्रीथिंग शायदि न वणे, हीअं ख़ामोशी वेण न वणंदो हुन, उहो चवंदो मूंखे एनर्जी वारो कमु कराए, उहो चवंदो भॼाए मूंखे कुझु हैवी शइ कराए। त तव्हां ही पंहिंजी एज ॾिसनि त हुनजी बॉडी केतिरी कैपेबिलिटी आहे, हुनमें केतिरी फ्लेक्सिबिलिटी आहे, ऐं शुरू करे सघंदा। अगेन मां हिनखे इहो चवंदुसि तव्हां बेसिक सिखण लाइ महीने खां 3 महीना लॻंदा तव्हां बेसिक सिखण लाइ। त 3 महीना लगातार अगरि करें त तमामु सुठा पोस्चर, ऐं असां हुन में बेसिक पोस्चर खणंदा आहियूं। 8 ॾह पोस्चर हूंदा आहिनि, बेसिक पोस्चर खणी पहिरियों हुन ते महारत हासिलु करनि, पोइ आहिस्ते आहिस्ते सॼा पोस्चर हुनजा खुलंदा वेंदा, सॼा पोस्चर उहो सॼी एक्सरसाइज़ करे वेंदा। डॉक्टर साहब हिकिड़ो त मेडिटेशन हूंदी आहे जेको तव्हां ॻाल्हि था कयो पिया, उन में हिकिड़ो त असांजा फेफड़ बि मतिलबु सुठो एक्सरसाइज़ थी वेंदी आहे उन जे लाइ, फेफड़नि जे लाइ बि साह जेको खणूं था असां। अच्छा, हिन में इनटेक करिणो आहे या आउटवर्ड बि आहे हिन में कुझु साह जो? खोड़ सारियूं टेक्निक ब्रीथिंग जी, बेसिक जेका टेक्निक आहे ब्रीथिंग जी उहा इहा ई आहे त कुझु गहरो साह भरे ऐं आहिस्ता आहिस्ता छॾिजे, उनखे फील करे। साह हिकिड़ो असांजो नेचुरल हले थो ब्रीथ, नेचुरल जेका ब्रीथ हले थी पंहिंजो तवजा हुन तरफ़ न हूंदी आहे। हीअं असां वॉलंटरी जेका पंहिंजी ताक़त सां साह खणी पंहिंजे माइंड खे बि हुन तरफ़ आणींदा आहियूं, हुनखे एक्सटेंड कंदा आहियूं हिन तरफ़, त उहो तवजा सां साह खणींदो आहे, तवजा सां छॾींदो आहे। त हुन सां जेका लंग जी कैपेसिटी आहे, नॉर्मल असांजो लंग जेको आहे 1.5 लीटर ऑक्सीजन खणे थो, ऐं टाइटल वॉल्यूम 500 हूंदो आहे। जॾहिं डीप ब्रीथ कंदा आहियूं, मिसाल डीप ब्रीथिंग कयूं था, डीप ब्रीथिंग कई त हिन में 3.5 to 4 लीटर ऑफ ऑक्सीजन इनहेल थींदो आहे। तक़रीबन 3 खां 4 गुना वधीक ऑक्सीजन जिस्म में वेंदी आहे। ऐं असांजे जिस्म में हेमोग्लोबिन जेको आहे CBC में हूंदो आहे, ब्लड में हूंदो आहे, उहो ऑक्सीजन खे कैरी करे पूरे जिस्म ते पहुचाए थो। जेतिरी तव्हांजे जिस्म में ऑक्सीजन जो मक़दारु घणो हूंदो, ओतिरा जेके न ऑक्सीडेंट न ठहींदा, ओतिरा नेगेटिव टॉक्सिन्स मटेरियल न ठहींदा, कैंसर उतां बची सघो था। तव्हांजी ओवरऑल हेल्थ फुल ऑफ उहो एनर्जी फील कंदो, कॾहिं हुनखे हेडेक न थींदो, माइग्रेन न थींदो, फीलिंग लिथार्जिक, जल्दी जल्दी थकी पवंदा आहिनि अॼुकल्ह माण्हू, हेमोग्लोबिन घटि हूंदो आहे, ऑल बिकॉज ऑफ लेक ऑफ द ऑक्सीजन। ऐं टिश्यू, डेड टिश्यू बॉडी में या कैंसर जी शुरूआत थींदी आहे जॾहिं बॉडी में ऑक्सीजन जो मक़दारु घटि थियणु शुरू थी वञे। डॉक्टर साहब हिते कॉल वठूं, हिन ॻाल्हि खे कंटिन्यू कयूं था। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम, मां बिल्कुलु ठीकु आहियां, तव्हां कीअं आहियो? केरु पियो ॻाल्हाए? जी मरियम, तव्हांजी आवाज़ बिल्कुलु सही नथी अचे असां वटि। टीवी जो वॉल्यूम घटि करे छॾियो प्लीज़। पोइ अदी तव्हां वटि सिग्नल्स जो कोई इशू आहे शायदि। थैंक यू अदी मरियम, तव्हां असांखे ॿीहर कॉल कयो। व्यूवर्स, जॾहिं बि कॉल कंदा कयो प्लीज़ टीवी जो वॉल्यूम घटि करे छॾींदा कयो ऐं प्रॉपर सिग्नल्स में अची असांखे कॉल कंदा कयो। अच्छा डॉक्टर साहब, हिकिड़ा फैटी लिवर हूंदा आहिनि, ठीकु आहे, जंहिंजो ॾाढो फैटी लिवर हूंदो आहे, मतिलबु उन्हनि माण्हुनि खे जेको आहे, असां जीअं आहियूं मतिलबु असांखे थोरी गर्मी में सेट थी वेंदा आहियूं, यानी थोरो पघर निकिरंदो, वरी उन में पखे जी हवा ते वेहंदासीं, असां सेट थी वेंदासीं। पर फैटी लिवर वारनि जे लाइ ॾाढा मसइला हूंदा आहिनि, उहे पखे जी हवा ते बि सेट न थींदा आहिनि। छा उन्हनि जे लाइ योगा बेस्ट आहे? ज़रूरु न आहे। फैटी, तव्हां गर्मी घणी लॻण जी ॻाल्हि कयो था, त उनजो पखे ते वेही बि उनजो पसीनो नथो सुके या उनजे लाइ योगा बेस्ट। पहिरियों त फैटी लिवर जेका बीमारी आहे उहा छो थींदी आहे, उन खोड़ सारी वजूहात नी, सेडेंटरी लाइफ स्टाइल, फैट जो ज़्यादा इंटेक, ठीकु आहे, जेकॾहिं कोई माण्हू वॉक कंदो ई न आहे, काई एक्टिविटी कंदो ई न आहे, सिर्फ़ु कंप्यूटर ते जॉब कंदो आहे, वेठो रहंदो आहे,
त उन्हनि खे थियण वधीक चांसिस हूंदो आहे। अल्कोहलिक जेके शराब था पीअनि बुरी आदतुनि में इन्हनि में स्मोकिंग वन ऑफ द रीज़न। ऐं सणभ वारा जेके पाण बाज़ारी सणभ वारा खाधा जंहिंजो लो क्वालिटी जो ऑयल हूंदो आहे या बेकार क़िस्म जा ऑयल हूंदा आहिनि, अहिड़नि खाधनि खे वापराइण जे करे फैटी लिवर थींदो आहे, जंहिंमें असांजा कुझु मार्कर हूंदा आहिनि, बिलिरुबिन हूंदो आहे, या जॾहिं असां लिपिड प्रोफाइल टेस्ट कराईंदा आहियूं उन में कुझु मार्कर LFT में लिवर फंक्शन टेस्ट हूंदी आहे, उन में वधीक गामा GT OGT इहे कुझु वधियल ईंदा आहिनि। फैटी लिवर थींदो आहे, जॾहिं अल्ट्रासाउंड कराईंदा आहियूं उन में रिपोर्ट में ईंदो आहे लिवर तव्हांजो फैटी थी वियो आहे। सही। ठीकु आहे। ऐं कोलेस्ट्रॉल वग़ैरह वधियल हूंदो आहे कुझु माण्हुनि जो। त सभ खां पहिरियों त उहो पंहिंजी ज़िंदगी में एक्टिविटी खे ऐड करनि। कंहिं बि मां सिर्फ़ु इन रिकमेंड न कंदुसि त योगा, अगरि उनखे योगा ॾुखी लॻे थी त उहो वॉक बि करे सघनि था। योगा में त कपाल भाती हिकिड़ो प्राणायाम आहे, टेक्निक आहे ब्रीथिंग, जंहिंमें असां हीअं सिधो वेही करे साह खे ॿाहिरि उछलींदा आहियूं, एक्ज़ेल कंदा आहियूं, हिन में असां स्ट्रोक्स हणंदा आहियूं एब्डामिनल, 30 स्ट्रोक्स 30 सेकेंड में हणंदा आहियूं। इहा एक्सरसाइज जेकॾहिं कोई करे न त विदिन 15 days to 1 month, अगरि जेकॾहिं 10 मिनट 5 to 10 मिनट्स रेगुलर करे एम्प्टी स्टमक सुबुह जे टाइम, मां चवां थो 15 ॾींहंनि खां महीने जे अंदरि उनजा मार्कर्स चेंज थी वेंदा लिवर जा, जेके LFT में रिपोर्ट ईंदियूं आहिनि न, एतिरो ई फैटी लिवर खे फ़ाइदो कंदी आहे इहा एक्सरसाइज। पेट में फ़ाइदो थींदो आहे, सिर्फ़ु फैटी लिवर खे फ़ाइदो न कंदी आहे, स्टमक, इंटेस्टाइन, किडनीज़ जा इश्यूज़ हुजनि, इहे सॼी इनखे कपाल भाती क्रिया चवंदा आहिनि, प्यूरीफाइंग आहे इहा लिवर ऐं किडनीज़ लाइ तमामु अहम आहे, तमामु अहम। डाइजेशन तव्हां इम्प्रूव कंदी। त फैटी लिवर माण्हू खे पहिरियों प्रॉपर मां चवंदुसि डायग्नोस कराए, उहो ॾिसे पंहिंजी ज़िंदगी में वजह छा आहे। जेके माण्हू राति जो देरि ताईं जाॻदा आहिनि न, सही राति जाॻदा आहिनि, उन्हनि खे बि थींदो अथव। असांजो लिवर जेको आहे राति जो कमु कंदो आहे, प्यूरीफाइंग सेंटर लिवर ऐं किडनी। जेके माण्हू जाॻदा नी उनजी लाइफ स्ट्रेस हूंदी आहे, उनजे लिवर ऐं किडनी ते बुरो असरु पवंदो आहे। त उहो डायग्नोस कराए। बाक़ी योगा में बिल्कुलु हिन जो हल आहे, ऐं डाइट बि कुझु हुनखे मैनेज करणी पवंदी। ईअं न आहे त सिर्फ़ु एक्सरसाइज़ योगा कंदा ऐं जहिड़ो तहिड़ो खाइनि, ईअं न आहे, कुझु डाइट में मुतवाज़िन ग़िज़ा। जीअं कॉन्स्टिपेटेड माण्हू हूंदा आहिनि, काफ़ी उन्हनि खे शिकायत हूंदी आहे त असां मतिलबु दवाऊं बि वठूं था, तॾहिं बि प्रॉब्लम में रहूं था, उन खां अलावा जेको आहे एक्सरसाइज़िस कयूं था तॾहिं बि प्रॉब्लम थिए थो, हल नथो थिए असांजो प्रॉब्लम। छा योगा बेस्ट वे आहे उन्हनि जे लाइ? जेके अगेन कॉन्स्टिपेशन ते तव्हां ॻाल्हि कई, उहा क्रोनिक कमु आहे, ॾाढी पुराणी आहे। छाकाणि तव्हां चओ था उहो माण्हू एक्सरसाइज़ करंदा बि फ़ाइदो नथो थिए, दवाउनि जे वापराइण खां बाद बि उनखे फ़ाइदो नथो थिए, त उनमें वजह ॾिसणी पवंदी। कॾहिं कॾहिं कॉन्स्टिपेशन जेका आहे थायराइड जे करे हूंदी आहे। अक्सर अॼुकल्ह औरतुनि में त 3 सालनि खां पोइ औरतुनि में ॾाढो कॉमन थियो आहे हाइपोथायराइडिज़म। अक्सर ॾिसंदो 3 चौथी औरत तव्हांखे थायरोसिन जी टेबलेट सुबुह जो खाए थी, 50 ग्राम या 100 ग्राम। त उनमें छा हूंदो आहे, असांजो मेटाबॉलिक रेट लो हूंदो आहे। जंहिं माण्हू जो मेटाबॉलिक रेट लो हूंदो आहे उनखे जल्दी जल्दी कॉन्स्टिपेशन थींदी आहे। ॿी वजह कॉन्स्टिपेशन थियण जी, अगेन जेका बीमारी आहे न उनजी वजह में वञिणो पवंदो। उन्हनि जूं 5-6 जेके वजहूं आहिनि उन्हनि ते असांखे पहिरियों ॾिसणो पवंदो मुंहिंजी वजह कहिड़ी आहे। उन बंदे खे सेल्फ असेस करिणो पवंदो। चवंदा आहिनि सभु को दुनिया में डॉक्टर ॿियो कोई न आहे, तव्हां पाण आहियो। त सेल्फ असेस छा कंदो? अगेन हिन में डाइट अथव। जेकॾहिं मां फाइबर डाइट न खाईंदो आहियां, सिर्फ़ु मां चिकन गोश्त वग़ैरह खाईंदो आहियां, या मां जेको आहे न जेको अटो खाईंदो आहियां उहो बि जेको आहे रिफाइंड आहे। अॼुकल्ह ॾिसो अटो बि वाइट फ्लोर था खाइनि माण्हू, सॼो ॾींहुं मैदो था खाइनि। मां पराठा खावां थो, मां सुबुह मंझंदि राति जो बि चांवर। त फाइबर डाइट जो घटि हुजणु, सही, वाटर इनटेक घटि हुजणु, सही, एक्सरसाइज़ जो घटि हुजणु, ग़लति टाइम ते ग़लति खाधा खाइणु। जीअं प्रोटीन बादी खातो आहे, इहो राति जो न खाइणो आहे, तव्हांखे सब्जियूं खाइणियूं आहिनि राति जो। जेतिरो थी सघे प्रोटीन मॉर्निंग में खाओ। राति जो खाईंदव तव्हां गैस प्रोड्यूस कंदो, थी सघे थो कॉन्स्टिपेशन बि थिए। ऐं इहो चोथों पंजो वजह मां ॿुधाईमांव त थायराइड जो इशू आहे, वाटर इनटेक घटि आहे, एक्सरसाइज़ वॉक न कंदा आहिनि माण्हू। उन्हनि जे लाइ जंहिंखे हिकिड़ी पुराणी मसइलो आहे, जेको मेटाबॉलिक रेट घटि आहे ऐं दवायूं वापराईंदे बि फ़ाइदो नथो थिए, त उन लाइ बेस्ट आहे योगा में कुझु पोस्चर नी, पवन मुक्त आसना, नी टू चेस्ट एक्सरसाइज़ हूंदी आहे, विद ब्रीथ कंदा आहियूं, होल्ड कंदा आहियूं, हुन में एब्डामिन ते पुश ईंदो आहे। ॿियो हिकिड़ी निमाज़ वारे पोस्चर में असां फॉरवर्ड बेंड कंदा आहियूं, जंहिंमें बेली बटन ते प्रेशर ईंदो आहे। उहे ॿई एक्सरसाइज़ तमामु बेस्ट इन कॉन्स्टिपेशन खे ख़तमु करण लाइ। ओके डॉक्टर साहब, हिनखे कंटिन्यू कयो था, कॉल था वठूं हिते। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। जी भाउ, केरु पियो ॻाल्हाए? कमल कुमार थो ॻाल्हायां, मिठी खां। जी जी, कहिड़ा हाल आहिनि तव्हांजा? ठीकु आहियो? शुक्र आहे मालिक जो, तव्हां ठीकु ठाक आहियो? अल्हम्दुलिल्लाह। जी, छा चवणु चाहींदव? असां चवंदा डॉक्टर साहब खे इहा रिक्वेस्ट कंदुसि त जेको आहे कुझु अहिड़ा वार्म अप पोस्चर जेको हींअर करे ॾेखारे, जेको असां उन खां काफ़ी शइ सिखणु चाहियूं था न।
ठीकु आहे ॿियो कुझु चवणु चाहींदव? बसि ख़ासि इहो आहे त प्रैक्टिकली जेको आहे न कुझु वार्म अप सेशन एक्सरसाइज असां करे ॾेखारियूं। ठीकु आहे भाउ ठीकु आहे, थैंक यू, पंहिंजो ख़्यालु रखिजो, अल्लाह हाफ़िज़। जी डॉक्टर साहब। ज़रूरु जेको सेशन उहो जेकॾहिं एक्सरसाइज कराए ॾेखारिणी आहे त उहो एंड में कंदासीं, ठीकु आहे। छाकाणि हिकदमि खड़ो बीहंदासीं न त हुन में ई कुझु पोस्चर करे ॾेखारींदासीं। सही आहे। त बाक़ी मां वेठे त ब्रीथिंग टेक्निक्स कुझु ॿुधाईंदा रहंदुसि ऐं उन जे लाइ मां चवंदुसि कमल कुमार हिकिड़ो में सुञाणा बयानु थी सघे त उहे हुजनि। त वार्मअप में सबक़ु सुठो जेको योगा में आहे ॿुधायां थो, मां करे नथो ॾेखारियां, सूर्य नमस्कार सन सैल्यूटेशन टेक्निक चवनि था उन में 12 पोज़िस हूंदा नी। 1 में तव्हां जेको आहे नमस्ते करे, 2 में पोयां बेंड कंदा आहियो, 3 में फॉरवर्ड बेंड कंदा आहियो, 4 में इक्विस्ट्रिन पोज कंदा आहियो, 5 में डाउनवर्ड फेसिंग डॉग, 6 में 8 पार्ट सैल्यूटेशन, ईअं 12 पोस्चर ते मुश्तमिल आहे सन सैल्यूटेशन। उहो मां चवंदुसि तव्हां ज़रूरु कयो। उहो जेकॾहिं तव्हां कंदा त तव्हांजी हर बॉडी जो हर मसल स्ट्रेच थी वेंदो आहे उन में। अच्छा, नालो ई इहो आहे सूर्य? हा, उन में इहो आहे त सन में हिकु एनर्जी आहे। एक्चुअली जॾहिं सूर्य नमस्कार कोई कंदो आहे न त हुन में जिस्म में पसीना अची वेंदा, तॾहिं करे तव्हांजी हीट प्रोड्यूस थींदी आहे। ऐं तव्हां अगरि पुछो न कॉन्स्टिपेशन, उहो सूर्य नमस्कार बि कॉन्स्टिपेशन में बेनिफिट ॾींदो आहे, छाकाणि त उहो बि मेटाबॉलिक रेट वधाईंदो आहे, तव्हांजी बुख सही थी वेंदी, तव्हांजी खाधो सही हज़म थींदो। ज़बरदस्त, ये तो ख़बर ही कोन्हनि असांखे शयूं। असां त नॉर्मल एक्सरसाइज़िस ऐं जेको आहे जिम वञण वारा माण्हू, असां योगा कॾहिं लाइफ में कई कोन्हे, रुगो ॿुधंदा आया आहियूं अॼु ॾींहं ताईं। डॉक्टर साहब, न, हिन में एक्सरसाइज़ आम एक्सरसाइज़ ऐं योगा में कुझु डिफरेंसिस नी। जीअं आम एक्सरसाइज़ जीअं कयूं था, कोई वार्मअप कयूं था, जॉगिंग कयूं था, उहो फिज़िकल हेल्थ ते इम्पेक्ट कंदो आहे। फिज़िकल हेल्थ में मोस्टली मसल्स ते इम्पेक्ट करे थो। जेकॾहिं मां डंबल्स खणा थो त मसल जी साइज़ वधंदी, भाई चेस्ट साइज़ वधी, शोल्डर्स, बाइसेप्स, लेग्स जो वर्कआउट कयूं था त भाई हैमस्ट्रिंग, क्वाड्स स्ट्रेंथनिंग कंदा, फिज़िकल हूंदा मोस्टली। योगा इज़ नॉट अ योगा में हिकु आर्गन जी एक्सरसाइज़ आहे। भई हीअ किडनी जी एक्सरसाइज़ स्पेसिफिक आहे, भई ही लिवर जी, ही ख़ासि लंग्स जे लाइ आहे, ही नेक जे लाइ ख़ासि आहे। ईअं वाक़ाइदा पोस्चर्स नी, हज़ारें पोस्चर्स नी जेके स्पेसिफिक पॉइंट ते उनजो प्रेशर ईंदो आहे, स्पेसिफिक पॉइंट खे उहे एनर्जाइज़ कंदा नी। ऐं ब्रीथिंग जेकी टेक्निक्स नी उहो मेंटल साइंस आहे पूरी। उहो सॼी माइंड खे, तव्हांजो अॼुकल्ह माइंड एतिरो चंचल आहे, एतिरो हर कोई पंहिंजे पाकिस्तानी सोसाइटी में केतिरा माण्हू फिनेंशियल इशूज़, पेट्रोल इशू, फिलहाल इशू, अॼुकल्ह त माण्हू ओवरऑल जकड़ियो पियो आहे। त मेंटली डिस्टर्ब आहे, तक़रीबन हर ॿियो माण्हू मेंटली डिस्टर्ब आहे पाकिस्तान में। केतिरा सुसाइड रेट वधी विया नी। त उहो जेकॾहिं योगा जो जेको स्पिरिचुअल एंड ब्रीथिंग टेक्निक्स नी उन्हनि खे वापराए त उन जी ज़िंदगी बदिलजी वेंदी। उन जो हिकिड़ो ट्रांसीडेंटल हिकिड़ो रूहानी इफेक्ट अहिड़ो ईंदो जेको हमेशह ख़ुशि रहंदो। वाह, तकलीफ़ुनि में बि। हेलो, अस्सलाम वालेकुम। हेलो, मुंहिंजे ख़्याल सां कॉल ड्रॉप थी वई। वक़्तु आहे डॉक्टर साहब खे थी चवां पई, वक़्तु आहे ब्रेक जो, काॾे न वञिजो, जल्दी वापसि था अचो। वेलकम बैक व्यूअर्स। इन करे चवंदा आहिनि त मोकल न कजे, मोकल कबी आहे न त पोइ वरी सभु शयूं जेको आहे न विसरी वेंदियूं आहिनि। ऐं यकीन कयो 3 ॾींहं ऑफ थी वियो हुयो, हुन खां पोइ जॾहिं मां अॼु आई आहियां त मां अॼु थोरी लेज़ी फील करे रही आहियां, पर सुठो थियो। ऐं डॉक्टर साहब आहिनि, कुझु एक्सरसाइज़िस ॿुधाईंदा त उहे एक्सरसाइज़िस कंदसि त पोइ हिकदमि एनर्जी अची वेंदी। इनशाला बिल्कुलु कंदासीं। अच्छा डॉक्टर साहब, इहो ॿुधायो त जेके जॉइंट पेन्स जेके थींदा आहिनि, स्पेशली औरतुनि में इहो ॾाढो प्रॉब्लम आहे त संदनि जो सूरु, अॼुकल्ह त मेल्स में बि आहे पर फीमेल्स में तमामु घणो थो थिए, उन जे लाइ कुझु एक्सरसाइज़िस वग़ैरह? बिल्कुलु। सभ खां पहिरियां ई औरतुनि में छो कॉमन आहे, छाकाणि त औरतुनि में हिकिड़ो फीमेल हार्मोन हूंदो आहे एस्ट्रोजन। जॾहिं 45 खां बाद में महीनो पास थिए थो, उनखां पोइ उहो एस्ट्रोजन पैदा नथो थिए। एस्ट्रोजन जो तमामु अहम किरदारु आहे, कैल्शियम विटामिन डी खे एब्ज़ॉर्ब कराईंदो आहे बोन्स में। उन जी जॾहिं मिक़दार ख़तमु थी वेंदी महीनो पास खां पोइ, त पोइ कैल्शियम औरतुनि में घटिजी वञे थो। तंहिं करे चयो वेंदो आहे त औरतूं बराए महिरबानी, पूरे सिंध जी, पूरे पाकिस्तान जी औरतुनि खे मां दरख़्वास्त कंदुसि त पंहिंजो मिल्क या मिल्क प्रोडक्ट्स लाइक कर्ड आहे, ॾही आहे, या ॿियूं खोड़ शयूं आहिनि जंहिंमें कैल्शियम आहे, इवन पालक आहे, त उहे उन्हनि खे डबल इंटेक करिणो हूंदो आहे। ऐं औरतूं अॻु में बि इहे शयूं वापराईंदियूं न आहिनि, ठीकु आहे। 45 प्लस आहे त उनखे डबल खाइणु खपे, छाकाणि हाणे उन एस्ट्रोजन न आहे, हाणे बोन्स में एब्ज़ॉर्ब न थींदो, त उनखे डबल इंटेक करिणो आहे कैल्शियम जो, विटामिन डी जो, ऐं सन एक्सपोजर असांजो आहे ई न, ठीकु आहे। ऐं घर जो जेको कमु आहे उन में कंटिन्यूसली जेके हाउस वाइफ्स नी, उन्हनि ते कंटिन्यूसली जॉइंट्स स्ट्रेस पए थो। हिकु त कैल्शियम न आहे, विटामिन डी न आहे, खुराक सही न आहे,
ठीकु आहे, उन जे बावजूद बि ज़ोर पए थो, तॾहिं करे असांजो अर्थराइटिस थी वेंदी आहे। अर्थराइटिस छा हूंदो आहे, जॉइंट्स विच में हिकिड़ी गैप हूंदी आहे, हुन में हिकिड़ो असां रबड़ मां हिकिड़ो स्ट्रक्चर हूंदो आहे कार्टिलेज, जेको ॿिन्हिनि खे अलॻि करे बीठो हूंदो आहे। उहो जॾहिं ख़तमु थी डिजेनरेट थी वञे थो त बोन सां टच थिए थो, तॾहिं करे सिवियर पेन डेवलप थींदो आहे। इन कंडीशन खे अर्थराइटिस या सिंधी उर्दू में गठिया चवनि था, थी वियो हिन खे अर्थराइटिस आहे। इन सिचुएशन में शुरूआति में ई पाण उपाउ वठूं, शुरूआति में ई एक्सरसाइज़, फिज़ियोथेरापी ऐं योगा जूं कुझु एक्सरसाइज़ कयूं त बिल्कुलु 70% फ़ाइदो थींदो। हाणे कहिड़ियूं इन में पहिरियों उपाउ आहिनि, हिकु त सभु खां पहिरियों उपाउ नेचुरल वठिणो आहे, उहो आहे हीट अप्लाई करणु। औरतूं 10-15 मिंट पंहिंजे नीस ते जेके जोड़नि में दर्द आहे उहो हीट अप्लाई करनि, उनखे रेत जे ज़रिए, अॼुकल्ह हीटिंग पैड मिलंदी आहे इलेक्ट्रॉनिक, तव्हां वठी सघो था शॉप तां, उन जे थ्रू तव्हां हीट अप्लाई करनि। हीट अप्लाई करण खां पोइ एक्सरसाइज़ करनि। एक्सरसाइज़ में तमामु मां हिते वेठे ई ॾेखारियां थो, पंजा हलाइणा आहिनि अॻिते पोइते, हिनखे असां चवंदा आहियूं एंकल पंपिंग एक्सरसाइज़। हिन सां छा थींदो, तव्हांजो खून जी दौरान सर्कुलेशन, वेठा हूंदा आहियूं सर्कुलेशन ब्लॉक थी वेंदी आहे। जॉइंट्स नीड लुब्रिकेशन एंड सर्कुलेशन, उहो लुब्रिकेशन एंड सर्कुलेशन मिलंदी आहे जॾहिं खून जी दौरान सही हलंदी आहे। त हीअ एक्सरसाइज़ पहिरियों पंजा हलाइण वारी, हिन खे फोकस करिणो आहे। हेठि वेही करे सघनि था, टेक ॾेई करे सघनि था, वॾी उमिरि जा नी कुर्सी ते वेही बि करे सघनि था, ठीकु आहे। हिकिड़ी एक्सरसाइज़ कई एंकल पंपिंग खां पोइ कुर्सी ते ई वेही करे हिकु लेग खे रेस करे पंहिंजे तरफ़ पुल करिणो आहे ऐं हिते होल्ड करिणो आहे। 1 2 3 4 5 वरी हेठि, हा 1 2 3 4 5। हे नी जे सराउंडिंग में मसल हूंदो आहे असांजो क्वाड्रिसेप्स, उनखे स्ट्रेंथन कराईंदो त उन सां कुझु पेन घटंदो, ठीकु आहे। ऐं ॿी हिकिड़ी टेक्निक आहे जॉइंट पेन घटाइण लाइ, उबतो वॉक करनि, उबतो बैक वॉकिंग करनि। पाण फॉरवर्ड वॉक कंदा आहियूं, थोरो नंढी जॻह घर में ई ॾिसंदी अहिड़ी हॉल में, थोरो पोइ हिते वॉक करनि, उबतो वॉक करण सां नी में स्ट्रेंथ वधंदी आहे। ऐं ॿी वजह जेका आहे, हिकु त थी खुराक जी कमी, विटामिन डी, कैल्शियम जो इशू, ओबेसिटी, वज़न। इहा रिसर्च थी आहे, जेकॾहिं माण्हू वज़न घटाए पंहिंजो, अक्सर नीज़ जी अर्थराइटिस, गठिया, उन्हनि खे सिवियर थींदी आहे जंहिंजो वज़न वधियलु हूंदो आहे। चयो वेंदो आहे त उहे माण्हू पंहिंजो वज़न नॉर्मल करनि न त उन्हनि खे 70% पेन में कमी अची वेंदी। डायरेक्ट रिलेशन आहे ओबेसिटी जो, वज़न जो नीज़ ते। तव्हां ॾिसो नीज़ में हिकिड़ी ताक़त आहे 60 किलो खणण जी, तव्हां 80 किलो जा, उस लोड अचे थो नीज़ ते सॼो, त उहो जल्दी ख़तमु थींदा, उहो कार्टिलेज जल्दी डैमेज थींदो। त मुतवाज़न पहिरियों वेट खे कंट्रोल करे न नी पेन में वॾो फ़ाइदो थी वेंदो। ॿियो हुन सां गॾोगॾु कैल्शियम, विटामिन, जेके मिल्क प्रोडक्ट्स नी ऐं कुझु ॿियूं खोड़ स्पाइनिश आहे, पालक वग़ैरह आहिनि, उहे जो वापराइनि त कैल्शियम ऐं सुठी मक़दार मिलंदो, त नीज़ जो पेन घटिबो। ऐं ॿियूं बि खोड़ एक्सरसाइज़, नी रोटेशन करिणो आहे, गोल घुमाइणो आहे नीज़ खे ॿई तरफ़नि खां। ही बीह करे बि करे सघिजे थो, वेही करे बि करे सघिजे थो, सुम्ही करे बि करे सघिजे थो। हा, सिंपल एक्सरसाइज़ नी तमामु। त नी जे पेन में शुरू में ई जेके शुरूआति थिए थी पेन, ओड़ी महिल ई माण्हू एहतियात वठे, पंहिंजे वज़न ते कंट्रोल करे, पंहिंजी एक्सरसाइज़ खे लाइफ में एड करे। जेकॾहिं न कंदो त पोइ ख़बर अथव, जंहिंजी सिवियर अर्थराइटिस हूंदी आहे उनखे सर्जरी थींदी आहे, TKR, जंहिंखे चवंदा आहियूं टोटल नी रिप्लेसमेंट, जंहिंजो ख़र्चो बि 10 खां 15 लख रुपया ॿिन्हिनि नीज़ जो अगरि चेंज करायो था, ऐं उन खां पोइ वरी साॻियो तव्हांखे महिनत करणी पवंदी आहे, पोइ फ़ाइदो थींदो आहे। त जेकॾहिं माण्हू, सिंध जा माण्हू, पाकिस्तान जा माण्हू सर्जरी खां बचणु चाहिनि था, थोरो ई पेन शुरू थिए, तव्हां पंहिंजो एहतियात करणु उन ॾींहं खां शुरू कयो, पंहिंजी डाइट बहितर कयो, पंहिंजी एक्सरसाइज़ खे ज़िंदगी में जीअं पाण इबादत खे एड कंदा आहियूं ईअं एड करणो आहे। बिल्कुलु आहे। ऐं असां वटि हिकिड़ो त माशाल्लाह खाइण पीअण जो रूटीन अजीबो ग़रीब आहे, वरी सुम्हण जो रूटीन अजीब आहे, सॼी राति जाॻंदा आहिनि कराची जे अंदरि। मूंखे ॿियनि शहरनि जी न आहे ख़बर, आइडिया न आहे, पर कराची जो जेको रूटीन आहे, हिकिड़ो त स्ट्रेसफुल लाइफ आहे, सॼी राति माशाल्लाह जाॻंदा, सॼो ॾींहुं सुता पिया हूंदा, कम ते बि वञिणो आहे त बसि उन वक़्तु उथंदा, तकड़ि तयारु थी निकिरी वेंदा, प्रॉपर नाश्तो बि न आहे करिणो, उन ई वक़्तु जेको आहे हेवी मानी खाइणी आहे, हेवी मानी खाई करे ॿाहिरि माण्हू निकिरी थो वञे। पाणी बेसिक नीड आहे असांजी, बिल्कुलु, मतिलबु असांजी बॉडी खे मानी जी जेतिरी ज़रूरत आहे, उन खां वधीक 100 टाइम पाणी जी ज़रूरत हूंदी आहे, पर पाणी बि मां ॾिसंदी आहियां माण्हू घटि था पियनि पिया हिते।
उन जे करे बि असांखे हेल्थ इश्यूज़ थियनि था पाणी जे करे बि? बिल्कुलु, पाणी न पीअण जे करे सभई, छाकाणि असांजो बॉडी कंपोज़िशन आहे 60 to 70% वाटर जी कंटेंट आहे। जीअं यूनिवर्स जी कंपोज़िशन आहे न, ईअं जिस्म जी कंपोज़िशन अथव। यूनिवर्स में 5 एलिमेंट्स नी, इवन हिकिड़ो आयुर्वेदा में कोड बि आहे, यथा पिंडे तथा ब्रह्मांडे, माना जीअं दुनिया आहे तीअं ई जिस्म आहे। ॿाहिरि बि असांखे 5 एलिमेंट्स नी, तव्हांखे वाटर मिलंदो, अर्थ जो एलिमेंट मिलंदो, आकाश आसमान जो एलिमेंट मिलंदो, खिला जो एलिमेंट मिले थो, मिट्टी बाहि जो एलिमेंट मिले थो, ईअं जिस्म में बि आहे। बाहि बि आहे, डाइजेशन फायर आहे जेका डाइजेस्ट करे थी, एयर बि आहे लंग्स में, मिट्टी बि आहे, ठीकु आहे, जेको फ्लूड पाणी बि आहे, सॼो फ्लूड हले थो, त 5 ई। ऐं खिला ख़ाली जॻहियूं बि आहिनि, मैदो भरिजे थो, ख़ाली जॻह आहे, जॉइंट में आवाज़ थींदा आहे, ख़ाली स्पेसिस आहिनि, 5 एलिमेंट्स आहिनि। जेकॾहिं तव्हां जिस्म खे 5 एलिमेंट्स न ॾींदव, ऐं ओतिरो ई ॾियणो आहे जहिड़ा जहिड़ा एलिमेंट्स आहिनि, 70% वाटर आहे त सभु वधीक वाटर ई ॾियणो आहे जिस्म खे। सही ॻाल्हि। डॉक्टर साहब, ही कॉन्सेप्ट थोरो योगा वारो सम्झायो, उन जी हिस्ट्री जे बारे में असांखे थोरो ॿुधायो त योगा स्टार्ट कॾहिं थी, कीअं थी, कंहिं कई, ऐं छो, मतिलबु रीज़न छा आहे हिन जो? योगा जो जेका स्टार्ट थी तमामु पुराणे वैदिक पीरियड, जेको असां मोहन जो दड़ो पीरियड ॾिसूं था, जेका असां इंडस सिविलाइज़ेशन आहे, इंडस सिविलाइज़ेशन में जेका सर्जान मार्शल रिसर्च कराई, जेका आर्कोलॉजिकल स्टडी थी, आर्कोलॉजिकल स्टडी में जेके पाण हैंडीक्राफ्ट्स मिलिया, मुख़्तलिफ़ शयूं मिलियूं, तुंहिंजो आर्ट एंड कल्चर मिलियो, शहर जी बनावट जे ड्रेनेज सिस्टम ॾिठासीं, उते पाण हिकिड़ी योगिक सील बि मिली आहे। त असां ख़ुशनसीब आहियूं सिंध जा माण्हू, त ही योगा जी टेक्निक अॼु वेस्ट में, अमेरिका में तमामु मक़बूल आहे योगा। उते हर माण्हू, पार्क में तव्हां ॾिसंदव वॾा स्टेडियोज़ नी, हर गली में तव्हांखे स्टेडियोज़ मिलंदा। हिते माण्हुनि खे पंहिंजी शइ, असांजी इहा ईजाद आहे, योगा हिन सिंध जी धरती जी ईजाद आहे। इंडस सिविलाइज़ेशन में पाण सील मिलियो आहे, जेको प्रूफ आहे त 5000 साल 500 पहिरियों, 5500 साल पहिरियों असांजा माण्हू योगा कंदा हुआ। हिन टेक्निक जेका फिज़िकल, मेंटल एंड स्पिरिचुअल हेल्थ खे बरक़रार रखण वारी ऐं बैलेंस रखण वारी जेका योगा टेक्निक आहे, इन मां फ़ाइदो वठंदा ऐं पायोनियर हुआ इन शइ जा। ऐं इन ते वरी हिकिड़ो साइंटिस्ट हुयो, हुन जो नालो पतंजलि आहे, उन किताबु पहिरियों लिखियो योगा ते, योगा फिलॉसफी हुन किताब जो नालो आहे। उहो किताबु 5000 साल पुराणो आहे। उन में 4 चैप्टर्स नी, उन में ॾाढी गहराई सां माइंड जी वॾी गहरी, उन में लिखियलु आहे योगा चित्त वृत्ति, संस्कृत टेक्स्ट आहे उहो, योग चित्त वृत्ति निरोध। उते चयो आहे त योगा जेको आहे न, माइंड जेके वाइब्रेशन्स नी, डिफरेंट मोड्स नी, कॾहिं माइंड ख़ुशी में वेंदो आहे, कॾहिं माइंड मेमरीज़ में वेंदो आहे, कॾहिं माइंड पास्ट में वेंदो आहे, कॾहिं अट्रैक्शन में हलियो वेंदो आहे, डिफरेंट मोड्स नी। उहो चए थो त योगा जेका आहे, माइंड जे सॼनि मोड्स खे हटाए करे उनजी सल्यूशन तरफ़ वठी वञणु, उन्हनि खां हटाइणु, मन खे हटाइण नालो योगा आहे। जेका असांजी ख़्वाहिशात नी, बुले शाह बि चयो आहे न, जेको मन सभु को जेको नफ़्स आहे, नफ़्स खे जीते थो जेको माण्हू, उहो ई जीत जीत के उमिरि गुज़ारी, हुण ते हार फ़क़ीरा, जीते दामुल इक कसीरा ते हारे दामुल हीरा। त जेको असुल दुनियावी जीत हर को करे थो, दौलत, शोहरत, गाॾियूं, बंगला, पर जेका असुल जीत आहे न, उहो पंहिंजे पाण खे जीतणु आहे, पंहिंजे नफ़्स खे मारणु आहे। त उहा जीत जे बारे में उन सबटिल नॉलेज ॾिनी आहे। चए थो जॾहिं मन जूं जेके मोड्स तव्हां हटाया, वाइब्रेशन्स, एक्स्ट्रा थॉट्स, जेको मन वञे थो, माइंड सोच वञे थी, उन्हनि खे तव्हां हटाए करे जॾहिं इंट्रोवर्ट अचो था, पंहिंजे सही शक्ल खे, पंहिंजे रियल जेको ट्रू नूर आहे, मुंहिंजो रूह आहे, उनखे जॾहिं मां उन में विहां थो, उन में जॾहिं मां अचां थो, उहो ट्रू योग आहे। चए थो तथा दृष्टो स्वरूप अवस्थानम, उन हालत में अची वञण जो नालो योग आहे। शाह अब्दुल लतीफ़ जो सुर रामकली योग ते आहे, उन में नूरी नारी, जोगिन जा क़िस्म ॿुधाया नी, को कापड़ी आहे, लाहौती, त उते शाह साहब ज़बरदस्त शाइरी कई आहे योगा ते ई। सिंधी में जोग बि चवनि था योगा खे, असल में योग आहे, योग खे सिंधी में जोग बि चवनि था, जोगी, ठीकु आहे। त अहिड़े नमूने शाह साहब पंहिंजी शाह जे रसाले में छा चवनि था, जे तूं भाई जोगी थियां त तुर्क तमा खे कर, वढे वहम वजूद जा ध्यान खासेरा धर, त पहुची कंहिं पर लिखजी तूं लाहुतिन में। चवनि था जे तूं भाई, इफ यू वांट टू बिकम अ योगी, अगरि तव्हां ट्रू पंहिंजे शनाख्त वारा इंसान बणजणु चाहियो था, त तुर्क तमा खे कर, तमा खे माना लालच खे, लोभ लालच जेका इंसान अॼुकल्ह फाथो पियो आहे न दुनियावी अटैचमेंट्स में, अचीवमेंट्स में, उन्हनि खे तर्क करणु सिख, उन्हनि खां आजो थी करे पाण सां वेह जॾहिं, वढे वहम वजूद जा,
हिकिड़ो असांजो फिज़िकल एग्ज़िस्टेंस आहे, असां फिज़िकल एग्ज़िस्टेंस में जीअंदा आहियूं, रियल एग्ज़िस्टेंस जेको मुंहिंजो ट्रू एसेंस आहे उन खां पाण अणॼाण आहियूं। चए थो इहे वसवसा वहमनि खां हटी करे वॾे वहम वजूद या ध्यानु खासे राधर। ध्यानु माना मेडिटेशन, तव्हां पाण सां कुझु देरि साहु भरियो, कुझु देरि पाण सां गॾु वियो, पंहिंजे ब्रीथ ते तवजो ॾियो, तव्हांजा सॼा स्ट्रेसिस घटिजी वेंदा। जेके वर्क स्ट्रेसिस नी, फैमिली स्ट्रेसिस नी, रिलेशन स्ट्रेसिस नी, फिनेंशियल स्ट्रेसिस नी, नेशनल स्ट्रेसिस नी, पॉलिटिकल स्ट्रेसिस नी, वी आर फेसिंग मैनी स्ट्रेसिस। त उहो कुझु देरि लाइ पाण खे डिटेच थियणो आहे। कुझु देरि ॾिसो न, पाण ॿारु छो ख़ुशि हूंदो आहे, छाकाणि त उहो पंहिंजा इशू माउ पीउ ते सुपर्द कंदो आहे। असांखे बि पंहिंजा कुझु फिज़िकल इशूज़ जेके दुनिया में आहिनि हिते, उहे जॾहिं पाण छॾे करे रियल एसेंस रूह में ऐं ख़ुदा सां जुड़ंदासीं न, त असांजा स्ट्रेस घटिजी वेंदा। त वॾे मां वजूद जा ध्यानु खासे रादर त पहुची कंहिं पर, देन यू विल रीच टू सम लेवल, पोइ तोखे लिखजी तूं लाहौत में, देन यू विल बी कंसीडर्ड एज़ लाहौती। लाहौती जो सफ़र ॿुधायो कीअं लाहौती ते माण्हू ज़बरदस्त। कुझु माण्हुनि खे पल्पिटेशन जी प्रॉब्लम हूंदी आहे ऐं मतिलबु हो चाहिनि था त असां योगा कयूं, त करे सघनि था पल्पिटेशन वारे टाइम? पल्पिटेशन चइबो आहे, आसान करे ॿुधायूं व्यूअर्स खे, दिलि जी धड़कन तेज़ हलणु, ठीकु आहे। उहे माण्हू जेके फिज़िकल पोस्चर्स नी हैवी, उहे नथा करे सघनि। वेही करे ब्रीथिंग टेक्निक्स कुझु आहिनि योगा में, अनुलोम विलोम प्राणायाम, अल्टरनेटिव नॉस्ट्रल ब्रीथिंग आहे, इहो करे सघनि था। डीप ब्रीथिंग करे सघनि था। कुझु देरि लाइ पंहिंजे सिर्फ़ु ब्रीथ ते फोकस करनि त उन सां ॿियनि जी ब्रीथ जो पल्स रेट आहे उहो घटि ईंदी। ऐं ई मेडिटेशन टेक्निक ऐं ब्रीथिंग टेक्निक्स ज़्यादा कंदा, पोस्चर थोरा घटि कंदा उहे। ऐं पंहिंजो बराए महिरबानी अगेन उन वजह ॾिसणी पवंदी, उन उहो डायग्नोस बि कराइनि पंहिंजो। त पल्पिटेशन कॾहिं कॾहिं पाणी घटि पीअण जे करे पल्पिटेशन थींदी आहे, हार्ट डिज़ीज़ जे करे बि पल्पिटेशन थींदी आहे, नमक वग़ैरह इन जो घणो इस्तेमाल जे करे बि पल्पिटेशन थींदी आहे। पंहिंजो डायग्नोस बि कराइनि। शुगर जे करे बि थींदी आहे? शुगर जे करे थी सघे थी, जेकॾहिं कॾहिं कॾहिं हूंदी आहे ओवर घणी लो थी वञे शुगर, उन में पल्पिटेशन थी सघे थी, ठीकु आहे। पल्पिटेशन साइन हूंदी आहे त दिलि तव्हांजी सही नथी हले। टेकी कार्ड आहे, माना दिलि जी नब्ज़ जेका तेज़ हले थी, नब्ज़ में बुखार में बि तेज़ हलंदी आहे। कुझु माण्हुनि जी अगेन ओबेसिटी जे करे थोरी वधियल नेचुरल हूंदी अथव। जीअं आइडियल जेका पल्स आहे, वैसे त नॉर्मल असां मञींदा आहियूं मेडिकल में 60 to 100, आइडियल जॻह 72 आहे। पर जेके ओबीस हूंदा आहिनि उनजी नॉर्मली 85 हूंदी आहे, कंहिंजी 82 हूंदी आहे, पर 100 ताईं असां वरी बि मार्जिन आहे। 100 खां वधे त उनखे थोरो सोचणु खपे त मुंहिंजी हेल्थ ख़राबु थी आहे। सही। जी हाणे हिकिड़ो माण्हू योगा करे थो डेली बेसिस ते, हुनजो रूटीन आहे सुबुह जो उथण साण ई हिकिड़ो त इहो तव्हां सूर्य नमस्कार चयो, ऐं उन खां पोइ उनखे जेका डाइट वठणी आहे, जेको उनजो ब्रेकफास्ट हुजणु घुरिजे, उहो कहिड़ो हुजणु घुरिजे? ब्रेकफास्ट में असांजी कोशिशि हुजे 70 to 80% प्रोटीन ऐं फैट हुजे। ठीकु। ब्रेकफास्ट टू ब्रेक द फास्ट, रोज़ो टोड़णु। जॾहिं राति जो तव्हां, अॼुकल्ह त ब्रेकफास्ट ई ग़लति थी वियो आहे, छाकाणि राति जी रोटी जो टाइम ग़लति थी वियो आहे। जेकर राति जो तव्हां खाईंदव 1-2 वॻे, सुम्हंदव ई सुबुह जो 4 वॻे, उथंदव 1 वॻे 12 वॻे, त ब्रेकफास्ट थियो ई न थियो। ब्रेकफास्ट जो मतिलबु आहे सुबुह जो 8 वारो 7 वारी जेको उन वक़्तु जेको खाधो वेंदो आहे। ब्रेकफास्ट में आइडियली जेको आहे असांखे प्रोटीन, ऐं असांजो जेको सिंध जो पुराणो रवाजु आहे, उहो तव्हां पुराणे ॻोठनि में वेंदव, पुराणियूं मायूं तव्हांखे मुङ, रां, बॉइल चणा, इनखे इहे सॼा प्रोटीन जा खज़ाना अथव। रेड बीन्स, इनखे अंकुरित अनाज चयो वेंदो आहे, स्प्राउट्स चयो वेंदो आहे। स्प्राउट्स एंड प्रोटीन डाइट, उन में तव्हां जेकॾहिं एग खाईंदा त बॉइल्ड एग वग़ैरह, ऐं सभु सुठो ई हुई आहे, मुङ, दलियो, जव, ऐं पोरेज ऐं बीन्स, रेड बीन्स, नॉर्मल वाइट बीन्स, इहे सॼा जेके नी, ऐं कर्ड, ॾही, हफ़्ते में हिकिड़ी ॾही, इहे सॼियूं प्रोटीन जो खज़ाना आहिनि। हफ़्ते में हिकु ॾींहुं न, हूअं त तव्हां इन सां गॾु बीन्स सां गॾु बि खाई सघो था, रेगुलर 3 ॾींहं 4 ॾींहं बि खाई सघो था। सही। हा, जेके स्टमक जो घणो इशू आहे त उहो त रोज़ बि खाए, उहो रोज़ खाए, छाकाणि प्रोबायोटिक आहे, ठीकु आहे, फाइबर मिलंदा। त अहिड़े नमूने नाश्ते में प्रोटीन ऐं फैट, थोरो तव्हां फैट जीअं मखणु हूंदो आहे खाई सघिजे थो थोरो। सही। ऐं लंच ऐं डिनर में छा? लंच में मिक्स्ड हुजे, मिक्स डाइट हुजे, अगेन प्रोटीन कंटेंट वधीक हुजे,
वेजिटेबल्स बि ऐड कयो, वेजिटेबल भारी वारी वेजिटेबल ऐड कयो। ऐं राति जो जेको आहे न प्रोटीन कतई न खाइणो आहे। राति जो तव्हां वेजिटेबल्स उहे खाइणियूं नी जंहिंमें वाटर आहे, तुरई आहे, मीडानी, लौकी आहे, जंहिंमें वाटर कंटेंट ज़्यादा आहे। सही सही उहो राति जो खाइण में फाइबर हूंदो आहे एक्चुअली। सही वाटर एंड फाइबर हूंदो आहे, तव्हांजी मोटिलिटी सुठी रहंदी, तव्हांजो हाज़मो सुठो थींदो ऐं कॉन्स्टिपेशन कॾहिं न थींदी। सही त प्रोटीन अक्सर माण्हू राति जो दालियूं खाईंदा पिया हूंदा आहिनि। दाल राति जो न खाइणी आहे, दाल मंझंदि जो या सुबुह जो। पर डॉक्टर साहब राति जो ई दाल वणंदी आहे। जेकॾहिं असां सिंधियुनि जो इहो जीअं ॾाढो हिकिड़ो प्रॉब्लम दाल चांवर आहे, दाल चांवर न हुजनि। इहो बेस्ट फूड आहे। दाल चांवर ते रिसर्च थी आहे, बेस्ट फूड आहे। ॾींहं जो खाओ, मंझंदि जो मंझंदि जो वणंदा ई कोन। उहा ई राति जो मिलंदी, ॾाढो शौक़ सां खाईंदासीं। राति जो खाईंदव त चांवर थोरो फाइबर घटि हूंदो आहे, रोटी खाइजे राति जो वधीक सुठो। पर हिते कॉन्सेप्ट इहो आहे, हा, हिते ईअं त गर्मी वधीक थिए थी त चांवर बि खाई सघजनि था, दाल चांवर राति जो। पर थोरो उन खां पोइ शर्त इहा आहे त थोरी वॉक कजे त जीअं गैस प्रोड्यूस न थिए। मंझंदि जो मानी ठहंदी आहे, राति जो दाल चांवर हूंदा आहिनि। हिते अक्सर करे खाईंदा ई आहिनि। हीअं बि आहे। हा, वॉक त तमामु ज़रूरी आहे। हुअं बि तव्हां भले मतिलबु योगा कयो था नथा कयो, ॿियूं एक्सरसाइज़िस कयो था नथा कयो, वॉक तमामु ज़रूरी आहे। उन सां हिकिड़ो इहो आहे त तव्हांजी हेल्थ सुठी रहंदी। ऐं ॿी ॻाल्हि इहा त अॼुकल्ह पेट्रोल जो बि ॾाढो प्रॉब्लम आहे। पेट्रोल बि महांगो थी वियो आहे, उनजे करे बि वॉक कंदा तव्हां त वधीक सुठो आहे। डॉक्टर साहिबु हिकिड़ो त खाइण पीअण जो ख़्यालु कजे, वरी जेको आहे उहो तव्हां जेके एक्सरसाइज़िस ॿुधायो था उन मतिलबु योगा सां बि बॉडी शेप में अचे थी। जीअं असां जिम वेंदा आहियूं, ॾाढी महिनत कंदा आहियूं, त मशीन्स ते असां एक्सरसाइज़िस कयूं था, जीअं कार्डियो कयूं था या ॿिया इलाही सारा एक्सरसाइज़िस आहिनि। उन सां असां पंहिंजी बॉडी खे टोन में आणियूं था। छा योगा सां असांजी बॉडी टोन थिए थी? बिल्कुलु। योगा में असां महीने में पंहिंजे क्लाइंट्स मूं वटि जेके शाम जो क्लासिस हलंदा आहिनि, लेडीज़ ऐं जेंट्स जा अलॻि अलॻि, असां महीने में 5 खां 7 किलो घटाईंदा आहियूं वज़न। अच्छा। डाइट प्लान में ॾींदा आहियूं हुनखे। हुन में असां हुनजी फैट डाइट बंदि करे छॾंदा आहियूं, थोरो अनाज बि जेको आहे वीट वग़ैरह फ्लोर्स बि थोरा घटाए छॾंदा आहियूं, वेजिटेबल डाइट ज़्यादा ॾींदा आहियूं, कुझु फ्रूट डाइट ॾींदा आहियूं, उन ते रखी करे ऐं प्रोटीन उनखे खाराईंदा आहियूं। जीअं चणा वग़ैरह ॿुधायोमांव सुबुह उहो प्रोटीन उनखे बंदि न कराईंदा आहियूं। छाकाणि वाइटल असांजा जिस्मानी जेके अहम फंक्शन ई न, जेके बि अहम फंक्शन उहे प्रोटीन सां हलंदा आहिनि। प्रोटीन बंदि न कबो आहे कॾहिं बि। तव्हां केतिरी बि डाइटिंग कयो था, तव्हांखे प्रोटीन बंदि न करिणो आहे। छा बंदि करिणो हूंदो आहे? कार्ब खे घटाइणो हूंदो आहे, फैट खे बंदि करिणो हूंदो आहे। त असांजी बैलेंस डाइट जो प्लान ॾेई करे ऐं असां वार्मअप, योगिक वार्मअप हूंदो आहे, उन में दंड बैठक्स नी, ॾुखी ॾुखी पोस्चर्स नी, एक्सरसाइज़ नी, जो एतिरियूं एक्सरसाइज़ नी तव्हां छड़ो सूर्य नमस्कार 10 to 15 टाइम कयो, पूरे जिस्म सनानु कंदो आहे पसीने सां। त एतिरी कैलरीज़ 1000 कैलरीज़ बर्न कंदा आहियूं सेशन में, 2 to 1000 कैलरीज़ बर्न थींदियूं नी। त इन करे उनजो जेको वेट लॉस आहे, महीने में ईज़ीली उहो 5 kg लूज़ करे सघे थो, 4 to 5 kg। सेफ वेट लॉस जेको सेफ टेक्निक आहे उहो 4 kg आहे। 3 to 4 kg लूज़ कजे। घणो लूज़ कंदा त वरी आहिस्ता आहिस्ता उहो सही न आहे, हिकिड़ो तव्हां मेंटेन न करे सघंदा। कॉल वठंदासीं। हेलो, अस्सलाम वालेकुम। बिल्कुलु ठीकु ठाक। केरु पियो ॻाल्हाए भाउ? हाँ, मैं मीर पावर दुकानदार। जी जी, छा चवणु चाहींदव? साईं वॾे खां सवाल कयो। जी जी हाँ जी, सवाल कयो। जी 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 भाउ। साईं अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। साईं मुंहिंजी उमिरि 69 साल 6 महीना आहे। ज़बरदस्त। मुंहिंजी तव्हांजी अर्ज़ु इहो आहे त तव्हां पाण सिंधी हेलो, असां इहो प्रोग्राम ॾिसो, ॾाढो मज़ो ॾियो थो ऐं फ़ाइदेमंद बि आहे। महिरबानी प्यारा भाउ, महिरबानी, तव्हांजी मोहबतुनि जो शुक्रियो। हा हा, हिकिड़ो अर्ज़ु कंदुमि। सिंधी ॻाल्हायो त असां सम्झूं, थोरा पका नंढा वॾा सम्झनि। हा हा, कुझु लफ़्ज़ इंग्लिश जा अची विया, माफ़ु कजो, मां कोशिशि कंदुसि त पूरो सिंधी में ॻाल्हायां। हा, पूरो सिंधी ॻाल्हाइणु ज़रूरी आहे। बिल्कुलु ठीकु आहे भाउ, ठीकु आहे। वॾी महिरबानी तव्हांजी, थैंक यू। कोशिशि कंदासीं त प्योर सिंधी ई ॻाल्हायूं, पर कुझु वर्ड्स अहिड़ा हूंदा आहिनि जेके मेडिकल जा कुझु वर्ड्स अची विया जंहिंमें मां सम्झी पायां विच सिंधी में में। नथा ॻाल्हाए सघूं। बहरहाल कोशिशि कंदासीं। थैंक यू, पंहिंजो ख़्यालु रखिजो। वक़्तु आहे ब्रेक जो, जल्दी वापसि था अचूं। वेलकम बैक व्यूअर्स। ॿिए तव्हां साम्हूं हाज़िर आहियूं ऐं माशाअल्लाह सां शोबी भाई असांखे जॉइन करे वरितो आहे ऐं शोबी भाई जो टाइम थी वियो अचण जो।
उन्हनि खे बि वेलकम कंदासीं। अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम किरण। कैसे हैं शेर और भाई? बेहतरीन, बिल्कुल ज़बरदस्त, शुक्र है। पहला झूठ मैंने एंडी से बोला, दूसरा सच आपसे बोला। हाँ। और इस तरह मैनेज हो गया। अच्छा, आप झूठ भी बोलते हैं? वो मैंने कहा था ना, वो झूठ अच्छा होता है जो किसी की बेहतरी के लिए हो। अच्छा, वो यानी वो आपने झूठ एंडी सही से है। बोल दिया। एंडी से बोल दिया, वो ना हाइपर हुआ ना गुस्सा हुआ बेचारा, ना उसका बेचारा, ब्लड प्रेशर ये बढ़ा। वैसे भी डॉक्टर हमारा डायरेक्टर साहब बेचारा बड़ा सीधा सा है। तो मैं नहीं चाहता था कि उसका ब्लड प्रेशर बढ़ जाए। मैंने कहा नहीं। नहीं बढ़ता ना, यही तो मसला है। हम कितनी दफा कोशिश करते हैं कि एंडी का थोड़ा ब्लड प्रेशर बढ़ाए, लेकिन वो बढ़ता ही नहीं है। अच्छा, आज माशाल्लाह से एक तो वर्ल्ड योगा डे भी बिल्कुल, है बिल्कुल, और बिल्कुल। म्यूजिक डे भी है। बिल्कुल। तो पहले तो आप ये बताइए कि आपने कभी योगा वोगा किया है, नहीं किया? योगा शुरू में बिल्कुल किया है। जब मैं मैट्रिक में था तो मैं कुछ लोगों को फॉलो ज़रूर करता था भाई योगा। अब योगा में मुझे एक ही चीज़ आती थी कि आलती पालती मार के आप बैठ जाएं, उसके बाद दोनों हाथ यहाँ रख लें, फिर अपने टिप्स बंद कर लें, आंखें बंद कर लें और धीरे धीरे धीमे धीमे अच्छी अच्छी सांस लेना शुरू करें। तो बड़ा फ़र्क पड़ता था। फिर वक्त गुजरता गया, किरण ज़ाहिर बात है बिज़ी होते चले गए, बच्चे हो गए, आगे घर की जिम्मेदारी हैं, तो आपको पता है फिर कहाँ योगा, कहाँ वॉक, कहाँ एक्सरसाइज। ये सही सही। डॉक्टर उमेश आर्या को तो आप कोई शक जानते नहीं ही इसमें, हैं। कोई शक नहीं। माशाल्लाह से बहुत बहुत सारे अच्छे योगा इनके ट्रेनर भी हैं और बहुत अच्छी अच्छी बातें कर रहे हैं, टिप्स बता रहे हैं। योगा बहुत अच्छी चीज़ है मैं समझता हूँ, क्योंकि बॉडी रिलैक्स हो जाती है बग़ैर किसी मेडिसिन के, बग़ैर किसी दवाई के। योगा वाकई में बहुत अच्छी चीज़ है, लेकिन हम लोग करते नहीं हैं क्योंकि हमारी जितनी भी कंसंट्रेशन होती है, मतलब हमारी जितनी भी वो होती है, इसमें कड़वी दवाई हम जब तक ना खाएं ना, हमें ऐसा लगता है हमारा इलाज नहीं हो रहा। या ॻाल्हि वाकई सही तो करे पियो। बिल्कुल। असां कंहिं बि मतिलबु एक्सरसाइज़ ऐं कंहिं शइ जी तरफ़ वेंदा न वेंदासीं, हेल्थ इशूज़ हूंदा, डॉक्टर चवंदो बि त थोरी एक्सरसाइज़िस, थोरो फिज़ियोथेरेपी करायो, हीअं करायो, असां न कराईंदासीं। असां जेसिताईं कोड़ियूं वाकई दवाऊं न खाईंदासीं न, तेसिताईं ठीकु कोन ईअं थींदासीं। ई आहे, जॾहिं हेल्थ खोए छॾींदो आहे न, पोइ हुनजो क़दुरु थिए थो। साॻी माण्हू ईंदा नी खोड़ असां वटि, जॾहिं हुन जॉइंट ॾाढा ख़राबु थींदा नी, पोइ चवंदा नी हाणे फिज़ियोथेरेपी करायूं या योगा जी तरफ़ वञूं या सर्जरी करायूं। शुरूआत में जेकॾहिं एहतियात करना त इहा एतिरी ओवर डैमेज थिए ई न, ज़ाहिर आहे। त शुरुआत में ही कजे। भले टाइम, जैसे शोभी भाई बोल रहे हैं कि टाइम कम मिलता है, तो 5-10 मिनट तो निकाल सकते हैं। बिल्कुल बिल्कुल। क्योंकि मैं ऐसा समझता हूँ, मैं क्या, ये दुनिया का बड़ा सच है कि जान है तो जहान है। सही ॻाल्हि आहे। ठीक है, कोई शक ये जान है तो जहान है। अगर ये जिस्म उस खुदा की नेमत है, बेशक, इसको, इस मशीन है, इस मशीन का भी हमें ऑयल देना है, इसको, बेशक, इसका ख्याल करना सही है। ॻाल्हि आहे, बिल्कुल। बिल्कुलु सही ॻाल्हि आहे। डॉक्टर साहब, योगा ज़रूरी आहे त असां अर्ली मॉर्निंग ही कयूं? मतिलबु ॾींहं में कहिड़े वक़्तु बि करे सघिजे थी या न? करे सघिजे थी। आइडियल टाइम जेको आहे मॉर्निंग आहे। वैसे तव्हां एम्प्टी स्टमक जंहिं महिल बि आहियो, चाहे तव्हां 10 वॻे सुबुह जो करणु चाहियो, अगरि तव्हां सुबुह जो देरि उथंदा आहियो, अच्छा, यानी मस्ट आहे त हा, एम्प्टी स्टमक ही हुजे? एम्प्टी स्टमक हुजो, 10 वॻे बि करे सघो था। ख़ाली कुझु पेट माण्हू में? शाम जो 4 खां वठी 8 जे विच में बि कंदा नी, ऐं शाम जो बि करे सघो था। मॉर्निंग एंड इवनिंग आइडियल टाइम नी। बाक़ी तव्हां विच में करणु चाहियो था सुबुह जो 10 वॻे, 9 वॻे, 11 वॻे, त बसि थोरो इहो एहतियात करिणो आहे त पाणी सुठो पीजो, गर्मी आहे, ऐं सुठे माहौल में कजो, ॿाहिरि खुले में न कयो, जिते एसी हुजे उते कयो। सही। हा, ऐं पाणी घणो मिक़दार में पीओ, ऐं एम्प्टी स्टमक हुजो। ओके। आइडियल टाइम, बाक़ी जंहिंमें तव्हांखे वधीक फ़ाइदो, हिकिड़ो ज़हनी सुकून मिले, हिकिड़ी तव्हां रूहानी अचीवमेंट लाइ ऐं फिज़िकल एक्स्ट्रा गुड अचीवमेंट तव्हां चाहियो था, उहो मॉर्निंग टाइम आहे, ऐं सवेल अगरि आहे। कोई राति जो करणु चाहे त? राति जो बि करे सघिजे थो। कुझु माण्हू 10 वॻे कंदा नी, बसि शर्त इहा आहे ख़ाली पेट हुजो। उन खां पोइ कुझु बि हा, खाई सघिजे? मेडिटेशन जी आहे, मेडिटेशन कुझु योगा जा हिसा अहिड़ा आहिनि, तव्हां केॾी महिल बि करे सघो था। जीअं मेडिटेशन आहे, तव्हां ध्यान में वियो था, पंहिंजे पाण सां वक़्तु बितायो था कुझु देरि लाइ, मुंहिंजे अंदरि कहिड़ा ख़्याल हलनि था, कहिड़ा ख़्याल एक्स्ट्रा नी जेके मूंखे नुक़सानु पहुचाइनि, त मां उनखे कट आउट करिणो आहे, उनखे डीप प्लग करिणो आहे, उनखे डस्टबिन में वेड़े करे उछले छॾिणो आहे। रोज़ पाण खे सफ़ाई करणी आहे। अॼु मां ट्राई कंदमि इहो मेडिटेशन। इहा पाण सुम्हण खां पहिरियों बि करे सघूं था। सपोज़ 12 बजे तव्हां सुम्हंदा आहियो त तव्हां 10 मिंट पहिरियों तव्हां कुझु ख़ामोशी में वेही रहो, इन निंड बि सुठी ईंदी, तव्हांजो माइंड वॾो रिलैक्स थी वेंदो, अॼु मां ट्राई कंदमि। ज़हनी तौरु सुकून मिलंदो। त कहिड़ा कहिड़ा थॉट्स एक्स्ट्रा नी, मूंखे हुनखे जॻह न आहे ॾियणी, त इहो तॾहिं थींदो जॾहिं मां पंहिंजे थॉट्स जी तरफ़ ॾिसंदुसि। सेल्फ रिफ्लेक्ट चवंदा आहियूं असां हिनखे योगा में, सेल्फ रिफ्लेक्ट करे वेही रहणु पंहिंजे पाण सां। ओके। पाण वेंदा ई न आहियूं, पंहिंजे सभिनि खे टाइम ॾींदा आहियूं, दुनिया खे, ॿारनि खे। जॾहिं मां हितां चार्ज थींदुमि न, पोइ मां जेको ॿियनि खे टाइम ॾींदुमि, हुन में हिकु एनर्जी ॿी हूंदी। सही ॻाल्हि आहे। जेकॾहिं मां ख़ुदि चार्ज न आहियां, बसि ईअं ई ख़ाली हलंदो पिया,
ख़ाली में वो पावर ना एनर्जी सही ॻाल्हि आहे, बिल्कुलु जॾहिं तव्हां सही चार्ज वठी उन ख़ुदा खां उन नेचर यूनिवर्सल कॉन्शियसनेस जेका आहे, जेका महदूद लामहदूद जेका फैलियल आहे उहा ताक़त, उनखे जॾहिं तव्हां चार्ज थी अचो था, जीअं मोबाइल चार्ज थी वेंदी, पोइ तव्हां जीअं मोबाइल चार्ज हूंदी त सॼो ॾींहुं हली वेंदी, वीडियोज़ बि हलायो, ऑडियोज़ बि हलायो, जेको हलायो। चार्ज न आहे त तव्हां 5 मिंट हलाईंदो। त पाण चार्ज न हूंदा आहियूं उन रूहानी ऐं मेंटल पावर सां, उन जिस्मानी पावर सां, पोइ कमु कंदा आहियूं, पोइ थकी पवंदा आहियूं, पोइ परेशान थींदा आहियूं, गुस्सो कंदा आहियूं, चिड़चिड़ोपन अची वेंदो आहे, झगड़ा थींदा आहिनि इन करे। सही ॻाल्हि आहे, बिल्कुलु सही ॻाल्हि आहे। शोभी भाई, मतलब वर्ल्ड म्यूज़िक डे भी है, तो उस हवाले से आप क्या कहना चाहेंगे? वर्ल्ड म्यूज़िक डे बिल्कुल बहुत ज़ाहिर बात है, हर म्यूजिशियन, सिंगर और जितने भी इस फील्ड से रिलेटेड लोग हैं उनके लिए आज बहुत ही, इसमें कहते हैं कि एक इम्पॉर्टेंट डे है, खुशी का दिन है। लेकिन उससे कई गुना ज़्यादा जो मुझे हैप्पीनेस हुई मॉर्निंग में, वो ये कि मेरी एक ज़ाहिर बात है जो किससे कहते हैं आइडियल पर्सनालिटी रह चुकी हैं और मुझे बेइंतहा पसंद है। मैं समझता हूँ कि अगर औरत हो तो वाकई में ऐसी हो, बेशक कि वो हम में ना रही, हमें मौजूद ना रही, इस दुनिया में ना रही, लेकिन मैं ये समझता हूँ कि कोई भी लड़की, कोई भी औरत अगर कोई अपनी आइडियल पर्सनालिटी बनाना चाहता है तो वो ऐसा हो जैसा हमारी लीडर थी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा। मैं आपको सबसे पहले तो हैप्पी बर्थडे इसलिए कहूँगा कि आप हमारे दिल में ज़िंदा हैं, और अफसोस ये करूँगा कि आप हमारे दरमियान मौजूद नहीं हैं, लेकिन फिर भी हैं, क्योंकि ज़ाहिर है मैंने ऐसी पूरी दुनिया में ऐसी औरत देखी नहीं, इतनी निडर, इतनी मजबूत और इतनी बहादुर जैसी मोहतरमा बेनज़ीर। कहते हैं ना कि चारों सूबों की जंजीर बेनज़ीर बेनज़ीर। वाकई मतलब माशाल्लाह, जंहिं ख़ानदान जी आहिनि, कोई शक नहीं इसमें, जंहिंजी धी आहिनि वो भी त ॾिसो न माशाल्लाह सां, ज़ुल्फ़िकार अली भुट्टो साहब भी त माशाल्लाह शींहं हुया, घटि न हुआ। ऐं मां त इहो ई चवंदी आहियां त काफ़ी आहिनि जेके पॉलिटिकल साइड में, मां कहिड़ो नालो न खणणु चाहींदमि, कोशिशि कनि थियूं हिकिड़ी त मोहतरमा थियण जी कोशिशि भरपूर कनि थियूं, पर मां उन्हनि खे हथ ॿधी चवंदसि न कयो नाकाम कोशिशि, छो जो मोहतरमा जेका हुई उहा हिकिड़ी हुई ऐं उहा ज़िंदा आहे, अॼु भी ज़िंदा आहे असांजे विच में। असां ॿियो कंहिंखे एक्सेप्ट न कंदासीं, मोहतरमा मोहतरमा हुई। ऐं तव्हां जेका कोशिशि कयो था उहा पंहिंजी हद ताईं रखो, उहा कॾहिं बि कामयाबु कोन थी सघंदी, छो जो जेका पर्सनैलिटी, जेको इमेज ऐं जेका हिकिड़ी बहादुरी ऐं जेका हिकिड़ी सच्चाई हुई उहा उन्हनि में हुई, उहा ॿिए कंहिं में नथी थी सघे। उहो मुंहिंजो परसेप्शन आहे। पोइ अगरि कंहिंखे सुठो लॻे थो सुठी ॻाल्हि है, जंहिंखे बुरो लगे तो वो भी भली लगे। किरण देखें, अभी आपने इतनी बड़ी हस्ती का फिर नाम लिया, उनके वालिद जुल्फ़िकार अली भुट्टो साहब का। अब हमारे जितने भी लीडर हैं वो दावा करते हैं कि हम आवाम के लीडर हैं। मैं खुला बिल्कुल कहता हूँ, मैं घबराता नहीं हूँ। इमरान खान साहब, आपने कहा मैं आवाम का लीडर हूँ, आप क्यों नहीं उतरते? भुट्टो साहब जो थे वो अवाम के बीच उतर जाया करते थे, उन सबसे बातें करते थे, उनको कोई खौफ नहीं था क्योंकि वो करप्शन में थे ही नहीं। आप जो हैं इतनी इतनी रस्सियाँ बांधते हैं, इतनी सिक्योरिटी, इतनी गाड़ियाँ खड़ी हुई हैं, तो गोले बंदूक, आपको कुछ हो ना जाए, हेलीकॉप्टर अलग घूम रहे हैं, आप इतना क्यों डरते हैं सर? जितने भी लीडर हैं, आप क्यों नहीं जुल्फ़िकार अली भुट्टो बन जाते? सही बात है, यही तो हकीकत बातें हैं ना, कि मतलब हमें क्यों मोहब्बत है अपनी लीडर से। मैं तो आज भी बोलती हूँ कि मोहतरमा अगर बिल्कुल हमारे बीच नहीं है, लेकिन अॼु भी मां चवां थी त असांजी लीडर हुजे त अहिड़ी ही हुजे, ऐं मतलब तव्हांजी जाइ कोई नथो खणी सघे। सो इस बात को बाद में फिर कंटिन्यू करेंगे। कुछ हो जाए शोभी भाई, आज थोड़ा सा लेजी मैं भी फील कर रही हूँ क्योंकि छुट्टी करके आई हूँ। अच्छा, मैं समझ रहा था थोड़ा सा एनर्जेटिक होना चाहते हैं। किसको ट्रिब्यूट देना चाहेंगे आज आप? खान साहब की एक गज़ल है, कव्वाली भी कह सकते हैं उसको, और मैं ये कहूँगा कि लोग वही वाली बात है, फिर ये खालिक हकीकी की शायरी है और लोग समझते हैं कि ये वो जाम है, वो आम है। ऐसा कुछ भी नहीं है। उन्होंने जो भी कुछ मैं ख़ास कर नुसरत फ़तेह अली खान साहब के लिए ये कहूँगा कि उनकी ज़ू मायनी शायरी होती थी और सिर्फ वो उनकी लौ वहाँ लगी होती थी। उनकी सारी जितनी भी कव्वालियाँ हैं या गाने जो भी उठाकर आप देख लें, वो अल्लाह के लिए उन्होंने तारीफ़ की है, और उनकी पहचान भी ज़ाहिर इसलिए थी और अल्लाह ने उनको नाम भी इसलिए दिया था। बिल्कुल माशाअल्लाह से। तो ये बड़ी अच्छी गज़ल है। टेलीविज़न पे बहुत लोग कम इसको गाते हैं, उसकी वजह ये कि इसके अल्फाज कुछ ऐसे आ जाते हैं
कि लोग समझ नहीं पाते। साखी की हर निगाह को ठुकरा के पी गया, लहरों में झूमता हुआ लहरा के पी गया। ऐ रहमते तमाम मेरी हर खता माफ कर, मैं इंतहाए शौक में घबरा के पी गया। पास रहता है तू दूर रहता है। अब देखें इस बात को, पास रहता है तू दूर रहता है। कोई दिल में जरूर रहता है, पास रहता है तू दूर रहता है। कोई दिल में जरूर रहता है। अब अदम का हाल ना पूछिए साहिब, अब अदम का हाल ना पूछिए साहिब, कि दिल मस्त रहता है चूर रहता है। ये जो हल्का हल्का सुरूर है, सब तेरी नजर का कसूर है, के शराब पीना सिखा दिया। ये जो हल्का हल्का सुरूर है, सब तेरी नजर का कसूर है, कि शराब पीना सिखा दिया। ये जो हल्का हल्का सुरूर है, सब तेरी नजर का कसूर है, कि शराब पीना सिखा दिया। तेरी चाहने तेरी आहने, तेरी बहकी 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 निगाह ने मुझे एक शराबी बना दिया। ये जो हल्का हल्का सुरूर है। मुझे एक शराबी बना दिया, मतलब मैं इतना नशे में चूर हूँ उस ज़ाते पाक की कि मुझे अब कोई होश नहीं। वो सिंधी में छा चवंदा मलंग को, मलंग छा चवंदा मलंग, लाउती लाउती बना दिया। मेरे बाद किसको सताओगे एंडी, मेरे बाद किसको सताओगे, किस किस को सताओगे, किस किस को सताओगे। ना नमाज आती है ना वजू आता है, सजदा कर लेता हूँ सामने जब तू आता है। मेरे बाद किसको सताओगे,
कहाँ जाके तीर चलाओगे। मेरी दोस्ती की बलाएं लो, मेरी दोस्ती की बलाएं लो, मुझे हाथ उठाकर दुआएं दो, मुझे हाथ उठाकर दुआएं दो। तुम्हें एक कातिल बना दिया, तुम्हें एक कातिल बना दिया। ये जो हल्का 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 सुरूर है, सब तेरी नजर का कसूर है कि शराब पीना सिखा दिया। ये जो हल्का हल्का सारा जहान मस्त, जहाँ का निजाम मस्त, मस्त शीशा मस्त, शहर मस्त, शाम यूं तो साखी हर तरह की तेरे मैं खाने में है। और वो जो थोड़ी सी, हाँ वो जो थोड़ी सी इन आँखों के पैमाने में है, वो जो थोड़ी सी इन आँखों के पैमाने में है। सब समझता हूँ तेरी ईश्वरी ऐसा कि काम करती है नजर। वाकई में अल्लाह काम करती है नजर, नाम है पैमाने का। मेरी दोस्ती की बलाएं लो, मुझे हाथ उठाकर दुआएं दो। तुम्हें एक कातिल बना दिया। ये जो हल्का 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 बिल्कुल हल्का। वाह जी वाह। तो ये भी वही वाली बात है कि ये शायरी वो हैं जो खालिक हकीकी के लिए हैं, और आप इसे जैसे चाहे सोच लें, ये आपकी सोच पे मैसर है। अब ये जो हल्का हल्का सरूर है, सब तेरी नज़र का कसूर है, यानी कि एक नज़र आपकी अगर पड़ गई चश्मे दीद तो मेरी दुनिया बदल जाएगी इंशाल्लाह। नहीं वाकई सही बात है, ये समझने की बातें होती हैं सारी। डॉक्टर साहब भी बड़ा इंटरेस्टेड लग रहे हैं म्यूजिक के अंदर। जी बिल्कुल, म्यूज़िक जो है ना मैं उससे मुंसलिक हूँ, क्योंकि मेरे बहुत सारे दोस्त जो हैं, काफ़ी मुंहिंजा दोस्त आर्टिस्ट आहिनि। अच्छा। मां भी थोड़ो घणो गुनगुनाईंदो रहंदो आहियां उन सां गॾु। ऐं असां त हिकिड़ो शेर बि पढ़ंदा रहंदा आहियूं कि सत्संग की नगरी में आता है कोई कोई, माना सुठी सोबत में कोई कोई माण्हू ईंदो आहे। रोती तो सारी दुनिया है, गाता है कोई कोई। वाह। रोए हर को तो, ये प्रॉब्लम है वो प्रॉब्लम, हर को रोए तो, पर गाईंदो कोई कोई आहे। गाता है कोई कोई, निज तन की मेल सब लोग छुड़ाते हैं। वाह। यानी जिस्म जी मेल मिट्टी तो हर कोई स्नान करे तो, साफ करे तो, पर मन की मेल छुड़ाता है कोई कोई। वाह ज़बरदस्त। ऐं डॉक्टर साहब कुछ ॿुधाईंदव? ॻाईंदासीं ज़रूरु। ॻाईंदव या हींअर न? ऐं जेको सुर, प्यार नहीं है सुर से जिसको वो मूर्ख इंसान नहीं। त जंहिंखे सुरनि सां चवंदा आहिनि त सुर न हुजे हा शायदि त धरती वीरान हुजे हा। इन ई शाइरी में चयल आहे राग मालकोस में, सुर न हुजे हा, संगीत न हुजे हा, धरती वीरान हुजे हा। सही ॻाल्हि आहे। सुर इंसान थे तो में रहमान मिलाए तो, वाह। इंसान कढे तो मिलाए केर तो रहमान। सुभान सुर इंसान बना देता है, रहमान वो भगवान वो ईश्वर मिला देता है। वाह। बंदे की ताकत नहीं है, बंदे में ताकत ना है। त ही मौसीक़ी हिकिड़ी रूहानी शइ आहे। माण्हू शायदि सम्झंदा आहिनि शायदि ही नाच गानो आहे, नेगेटिव सम्झंदा आहिनि। हीअ असांजी सिविलाइज़ेशन आहे, सिंध जी इहा सकाफ़त आहे, असांजो हिसो आहे। ऐं असांखे सभ खां पहिरियों असां पंहिंजे मिनिस्टर सरदार शाह एजुकेशन मिनिस्टर खे असां जस ॾींदासीं, जंहिं जेको आहे ज़बरदस्त कमु करायो आहे, म्यूज़िक खे एड करायो आहे त प्राइमरी स्कूल टीचिंग में म्यूज़िक पढ़ायो वेंदो। बिल्कुल हाणे इहा ख़ुशी ॻाल्हि ॾाढी पंहिंजी सिंध में इहो आयो। बिल्कुलु पढ़ाइनि था, एजुकेशन ॾिनी वञे थी हिन हवाले सां। पर जेको आहे अॼु बि कुझु पेरेंट्स इन शइ खे मतिलबु सम्झनि कोन था। हा, त अगरि इहा एजुकेशन ॾिनी वञे थी स्कूल्स जे अंदरि, पर उन ते बि एतिराज़ थियनि था त छो? ॾिसो एक्चुअली मिसकनसेप्शन आहे। जेके बि पाण इबादत बि कंदा आहियूं, इबादत बि सुर में हूंदी अथव। कोई भॼन पढ़े थो, कोई मस्जिद में जेके नात खुआए त उहो बि सुर में हूंदो आहे। ठीकु आहे, उन तबलो न हूंदा, पर वो भी होता सुर में। अगर वो कोई सुर में ना हो तो उसको नहीं खड़ा करेंगे आगे। तो कहीं ना कहीं इबादतें हमारी सारी सुरों से जुड़ी हुई हैं।
लोग माने या ना माने, म्यूज़िक जो है ना आपकी दिल को हल्का करता है, मांझता है। शायरियाँ जो हैं बनाई हैं लोगों ने मेहनत करके, सिर्फ ऐसे थोड़ी कि शायरियों के अक़साम में खोड़ हर किस्म नहीं, रोमानवी शायरी भी आए तो रूहानी भी आए तो इनकलाबी भी आए, शऊरी भी आए, समाजी भी आए, समाज ते बि वरी शायरी आहे सम्झण जे लाइ, दर्द जी बि हिकिड़ी शायरी आहे, वतन जी मोहबत, वतन सां प्यार जी शायरी आहे। त ई म्यूज़िक में ईअं न आहे, कुझु माण्हू इन लाइ म्यूज़िक खे सम्झंदा आहिनि बुरो, उहो सम्झंदा आहिनि शायदि अॻे जीअं चयो वेंदो आहे न हे त मीरासी नी, मतिलबु टोंका जाता है लोगों को, ईअं टोकियो वेंदो हुयो। इहा ॻाल्हि ग़लति आहे। मां वेझो ई हिकिड़ी वीडियो ॾिठी, उस्ताद ज़ाकिर हुसैन साहब रिसेंटली इंडिया में संतूर नवाज़ियो पंडित शिव कुमार शर्मा, उन जी डेथ थी वई। वॾी दुनिया हुयो संतूर जी, कश्मीरी साज़ जी, उन जी डेथ थी त उस्ताद ज़ाकिर हुन सां गॾु वॼाईंदो। ज़ाकिर हुसैन तबले जो दुनिया में नंबर 1 आहे। उस्ताद ज़ाकिर हुसैन पाकिस्तान में तारीख़ साहब त ज़ाकिर हुसैन साहब जॾहिं वञनि पिया हुते हुनजी अयादत लाइ, जॾहिं डेथ थी त यकीन कयो मां हुते ॾिठा वॾा वॾा इंडिया जा पंडित, माना ब्राह्मण हुजनि, उहे सभु पेरे पइनि पिया ज़ाकिर हुसैन खे, माना एॾो उनकी इज़त आहे हुते। माना ज़ाकिर हुसैन साहब की इतनी इज़त है वहाँ कि सब पैर छू रहे थे। और असां वटि जेको तबलो वॼाए थी मिरासीनी, ये तो फिलानी, ये तो नेगेटिव लोग, अहिड़ी नज़र सां ॾिठो वेंदो आहे। त म्यूज़िशियंस जी ॻाल्हि था कि एक्टर्स खे बि मिरासी न बाबा, ही आर्ट जेके माण्हू ईअं करनि था उहे हक़ीक़त में असांजी सकाफ़त जो हिसो न आहिनि। असांजी सकाफ़त मोहन जो दड़ो जी सकाफ़त आहे। असांजी सकाफ़त में आर्ट रहियो आहे, कल्चर रहियो आहे, डांस रहियो आहे, शाइरी रही आहे, अदब रहियो आहे। असां पंहिंजे अदब खे फॉलो कंदासीं। जेके माण्हू ईअं करनि था उहे असांजे अदब जे ख़िलाफ़ नी। त इहो असां हिन प्लेटफॉर्म ज़रिए KTN जे जेका पिण प्रोग्राम में वेठा आहियूं, रंगन भरी शाम, रंगन भरी शाम तॾहिं थींदी जॾहिं हर क़िस्म जो आर्ट हूंदो, मेडिकल जी नॉलेज बि हूंदी, योगा बि हूंदी, जाते साज़ बि हूंदो, जाते शाइरी बि हूंदी, जाते अदीब बि हूंदा, जाते लेखक बि हूंदा, जाते नमाज़ी बि हूंदा, जाते इबादतगार माण्हू हूंदा। हर क़िस्म जो बाग़ तॾहिं ख़ूबसूरत थींदो जिते हर क़िस्म जो वण टिण ॿूटो, मुख़्तलिफ़ फ्लावर्स हूंदा। हिकिड़े क़िस्म जो हुजे, हिकु शइ हुजे, ईअं नथो थी सघे। दुनिया ख़ूबसूरत न थींदी। दुनिया ख़ूबसूरत इन लाइ आहे, सुर जे करे आहे। इहा मौसीक़ी तमामु ज़रूरी आहे, इहा रूह जी ग़िज़ा आहे। बिल्कुलु सही ॻाल्हि था कयो पिया। ऐं बसि इहा सम्झण वारी ॻाल्हि आहे, कोई सम्झे त भई मिरासी विरासी कुझु कोन हूंदो आहे। थोड़ो हाँ, वो भी पता नहीं ना भाई, वो खानदानी मेहनत कर के आ रहे होते हैं। अब अब्बा अजदाद उनको सिखा के आ रहे होते हैं, मतलब उनकी ज़िंदगियाँ गुजर गई। अब ऐसे आर्टिस्ट हमारे पास, असां वटि बेड़ा आर्टिस्ट आहिनि, अहिड़ा गवैया नी, अहिड़ा कथक जा परफॉर्मर नी, या क्लासिकल डांस जा, ठीक है, आर्ट जी फॉर्म्स नी डिफरेंट, इलाही फॉर्म्स आहिनि। कॉल वठंदासीं। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम भेण यार मदद। मुला अली मदद, केरु पियो ॻाल्हाए भाउ? अभी तुंहिंजो भाउ अंसार कोट में गुलशन अजीत कराची खां भेण। कहिड़ा हाल आहिनि भाउ? ठीकु आहियो? सब ख़ैर लॻो पियो आहे। ज़बरदस्त तुंहिंजो शो तो हले, डेली हो असां सके तुंहिंजो तो शो ॾिसंदा आहियूं भेण, फारिग न हूंदा आहियूं। वॾी महिरबानी, पर फ़ोन त कॾहिं कॾहिं कंदा आहियो? न अहिड़ी ॻाल्हि न आहे भेण, फारिग न साउंड बेस्ट वधीक थींदी आहे भेण हिते। हा, बारिश पई आहे छा हिन पासे? न अञा पिया, मौसम VIP लॻो पियो आहे, जुड़ाई ख़तमु आहे भेण। हा, मौसम त सुठो लॻो पियो आहे। बसि ॿुधूं था त अलाह साईं ख़ैर करे, हिकु ॿिनि ॾींहंनि में मींहुं वसण वारो आहे। दुआ कजो त अलाह साईं रहमत वारी बारिश करे। मौसीक़ी माना दिल जी रूह आहे असांजी, म्यूज़िक माना VIP माना असां ॿुधंदा आहियूं। गाना असां ॿुधंदा हुआसीं, मुख़्तलिफ़ जा पुराणा गाना VIP असां ॿुधंदा आहियूं, अञा ताईं ॿुधंदा आहियूं भेण। वाह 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 वाह। हींअर छा था ॿुधायो? हेलो, मुंहिंजे ख़्याल सां कॉल ड्रॉप थी वई तव्हांजी भाउ। तव्हां असांखे ॿीहर कॉल करे सघो था। ऐं बिल्कुलु तव्हां जेको आहे इलाही ॾींहंनि खां पोइ कॉल कई ऐं सुठो लॻो, मूंखे तमामु सुठो लॻो। ईअं ई कॉल्स कंदा रहंदा कयो असांखे। ऐं वाक़ई जेके म्यूज़िक्स जी तव्हां ॻाल्हि था कयो, इहे उहे सिंगर्स आहिनि जिन खे असां पाण ॿुधी ॿुधी करे म्यूज़िक सम्झण जी कोशिशि कई आहे। सो हींअर डॉक्टर साहब बि असांखे गानो ॿुधाईंदा, पर वक़्तु थियो आहे हींअर ब्रेक जो। ब्रेक खां पोइ हिन सेशन खे बि कंटिन्यू कंदासीं। स्टे विद अस। वेलकम बैक व्यूअर्स, बि तव्हां सां हाज़िर आहियूं ऐं मूंखे उमेदु आहे त तव्हां शो इंजॉय कंदा हूंदा ऐं ज़बरदस्त ॻाल्हियूं थी रहियूं हुयूं। डॉक्टर साहब इलाही असांखे टिप्स बि ॿुधाया योगा जे हवाले सां, जेके इंशाअल्लाह तव्हां बि ट्राई कजो, मां बि ट्राई कंदसि ऐं शुभी भाई खे बि तमामु ज़रूरत आहे।
योगा जी नहीं है ना जरूरत हाँ योगा बहुत ज़रूरत है, क्योंकि जब आप स्ट्रेस फील करते हैं, यकीन माने योगा एक ऐसी चीज़ है जो आपको रिलैक्स कर देती वही है। बात डॉक्टर साहब भी बता रहे थे और मैं भी कोशिश करूंगी कि मैं ये मेडिटेशन तो ट्राई करूं जरूर मैं- अपने आप को आप अभी time कर लें, पाना- अभी आप कर सकती हैं एक्सपेरिमेंट, अपनी आंख बंद करें और नहीं, अभी डॉक्टर साहब मैं आपको घर पे जाके बताएंगे। सुकून से थोड़ा सा तो करूंगी, कर अभी लें। करूंगी, एंड में कराएंगे। बहुत बुरी लगूंगी हाँ सब करेंगे तो फिर करूंगी एंड में हिकु थोड़ा मिनट सा कराईंदा कर प्लीज। एंड में 1 मिनट कंदासीं हीअं कयूं ऐसे करते हैं ना हाँ इस ई वेही करे First tip. पंहिंजो नेचुरल जो ब्रीथ आहे नोज़ मां इन एंड आउट थिए थो माइंड खे रिलैक्स कंदे वॾा लंबा गहरा साह भरियो तवजा साह ॾियो हुजे आइस क्लोज करे घर में नहीं करता मजा तो आ रहा है लेकिन घर जाके करूंगी ज़रूर कजो इंशाल्लाह तो डॉक्टर साहब भी बिल्कुल रेडी आहिनि ऐं माइक उन्हनि जे हथ में आहे ऐं असां चाहींदासीं त डॉक्टर साहब जी बि आवाज़ ॿुधूं छो इहो बि टैलेंट रखंदा डॉक्टर साहब मां छाकाणि मौसीक़ी रूह जी ग़िज़ा आहे ऐं हीअ जेको गानो आहे सिंधी ॾाढो मशहूरु आहे शाम जो ही पर हो सके तो सभिनीनि जो फेवरेट आहे हाँ त मुंहिंजी फैमिली जेका आहे ॿिए शहर रहंदी आहे अच्छा त अच्छा मां उन्हनि खे डेडिकेट कयां थो ऐं मुंहिंजा कुझु प्यारा तमामु क्लोज़ फ्रेंड्स आहिनि जेके कंदकोट शहर में रहंदा आहिनि हैदराबाद शहर में रहंदा आहिनि उन्हनि खे मां मिस बि कंदो आहियां अच्छा, त मां उन्हनि अच्छा। सभिनि दोस्तनि खे पंहिंजी फैमिली खे इहो सॉन्ग डेडिकेट कयां थो प्लीज प्लीज ओ शाम जो ही पहर नाव सांझे करियो ओ शाम जो ही पहर नाव सांझे करियो ओ शाम जो ही पहर नाव सांझे करियो कुझु त ईंदा करियो के त ॻाल्हियूं कयो शाम जो ही पहर नाव सांझे करियो शाम जो ही पहर नाव सांझे करियो कुझु त ईंदा करियो के त ॻाल्हियूं करियो शाम जो ही पहर नाव सांझे करियो my dear friends, Irfan Channa, Rohit, Akash, Sham, Amar, Ajay, etc. जिंदगी रुन्य सरी मां उन्यायल पखी जिंदगी रुन्य सरी मां उन्यायल पखी जिंदगी रुन्य सरी मां उन्यायल पखी ढंढ पाणी किथे गाई छांव दस्यो ढंढ पाणी किथे गाई छांव दस्यो कुझु त ईंदा करियो के त ॻाल्हियूं करियो शाम जो ही पहर नाव सांझे करियो शाम जो ही पहर नाव सांझे करियो मेहरबान तुझी अखिड़न में छाहे लिखल मेहरबान तुझी अखिड़न में छाहे लिखल मेहरबान तुझी अखिड़न में छाहे लिखल दंभ दींदा रहो पोइ बि प्यारा लॻो दंभ दींदा रहो पोइ बि प्यारा लॻो कुझु त ईंदा करियो के त ॻाल्हियूं करियो शाम जो ही पहर
जे करियो शाम जो ही पहर नाव सां जे करियो। वाह वाह डॉक्टर साहब ज़बरदस्त माशाल्लाह। वो गाना गाए करे ट्रेनिंग वग़ैरह ॾींदा आहियो भला या न? न गानो गाईंदा आहियूं बिल्कुलु। असां जॾहिं बि योगा जी एंड में असां झूम झूम में झूमदा बि आहियूं। ऐं दोस्त मुंहिंजा सिंगर नी जॾहिं महफ़िल लॻंदी आहे असांजी त गाईंदा आहियूं हिकु ॿिए खे अरे मस्ती वाह कंदा। वाह वाह ज़बरदस्त। उहे बि चवंदा आहिनि त योगा जॾहिं तव्हां कयो था त पोइ बैक ते म्यूज़िक ज़रूरी आहे। हा असां इन जो छा कॉन्सेप्ट आहे म्यूज़िक जो? एक्चुअली म्यूज़िक थेरेपी बि आहे। हाणे तव्हांखे ख़बर हुजे न वर्ल्ड में जेके स्ट्रेस या डिप्रेशन जा मरीज़ आहिनि उन्हनि खे म्यूज़िक जे थ्रू ट्रीट कयो वञे थो। अच्छा जी परसेप्शन म्यूज़िक थेरेपी आहे हिकिड़ी। उनखे म्यूज़िक जे परसेप्शन थ्रू इवन आर्टिज़म बीमारी आहे हिकिड़ी ॿारनि जी जंहिंमें फोकस न थींदो आहे उन्हनि खे बि सूदिंग हिकिड़ो न सकून वारा रिदम अहिड़ा क्रिएट थींदा नी जीअं सितार जो म्यूज़िक आहे, संतूर जो म्यूज़िक आहे, जंहिंमें साइलेंस हुजे या फ्लूट जो म्यूज़िक आहे, बम्बू जो म्यूज़िक आहे, अहिड़ा म्यूज़िक नी खोड़ जंहिंमें सुकून थो अचे हिकिड़ी उन माइंड काम थो थिए तो पूरी दुनिया में इलाज थिए थो। इवन नुसरत फ़तेह अली ख़ान साहब जी बात की थी जो शोभी भाई ने नुसरत फ़तेह अली ख़ान के जेके साउंड ते रिसर्च करण साइंटिस्ट हुआ अमेरिका जी में वठी विया रिसर्च कई उन आवाज़ ते त नुसरत साहब जे आवाज़ जो जॾहिं हू थो करे सरगम त पहाड़नि ते नेचर ते कहिड़ो इम्पैक्ट पाण जेको ॻाल्हाईंदा आहियूं न उहो नेचर ते इम्पैक्ट कंदो आहे। त कोई मिठो ॻाल्हाईंदो आहे हुन नेचर हुन सराउंडिंग में मिठी थी वेंदी आहे। त म्यूज़िक जो वॾो असरु आहे नेचर ते ॾाढो असरु आहे पंहिंजी फितरत ते वॾो असरु आहे। ज़बरदस्त माशाल्लाह। ऐं जेका तव्हां हींअर थेरेपी जी ॻाल्हि कई म्यूज़िक थेरेपी जी परसेप्शन इन म्यूज़िक हा उहा हींअर PIM चवंदा पाकिस्तान में आहे? पाकिस्तान में बि आहे। पाकिस्तान में जेके आर्टिस्टिक ॿारनि जा माज़ूर ॿारनि जा जेके सेंटर नी न उन्हनि में हिकिड़ो रूम ठाहींदा आहिनि सेंसरी रूम। सेंसरी रूम में पोइ हिकिड़ो मसाज थींदो आहे म्यूज़िक सां गॾु। म्यूज़िक हलंदो उन सां उन्हनि खे थप कंदा ऐं ॿारनि खे लाइट्स ॾींदा नियोन उन ते फोकस करे सूदिंग म्यूज़िक हलाईंदा त मन उनजो साइलेंट थींदो। असां बि योगा में रोज़ु कराईंदा आहियूं जॾहिं असां योग निद्रा हिकु टेक्निक आहे रिलैक्सिंग उन में सुम्ही पवंदा आहियूं त हल्को हुन में बैकग्राउंड न सूदिंग म्यूज़िक हलाईंदा आहियूं मेडिटेशन म्यूज़िक हूंदा नी जेके साइलेंट कंदा नी तव्हांखे उहा म्यूज़िक यूज़ कंदा आहियूं असां। ओके माशाल्लाह हलो ज़बरदस्त सुठी ॻाल्हि आहे यार जेकॾहिं इहा पाकिस्तान जे अंदरि बि इन टाइप जी थेरेपी आहे। तव्हां माशाल्लाह सोशल एक्टिविस्ट बि आहियो त तव्हां कहिड़ियूं सोशल एक्टिविटीज़ कंदा आहियो? सोशल एक्टिविटी में असांजी सभु उहे जेके सोशल एक्टिविटी असांजे एजुकेशन ते कमु कयो आहे। असांजी हैदराबाद कंदकोट कराची घोटकी थरपारकर इन में असांजा मुख़्तलिफ़ यूथ कमु करनि था जेके सिंध में तव्हांखे ख़बर हुजे लॻभॻि 1.5 खां 2 करोड़ ॿार आहिनि जेके स्कूल वञनि ॿाहिरि नी त उनजे पेरेंट्स खे मोटिवेट करणु त तालीम फ्री आहे 5 दर्जा ताईं मैट्रिक ताईं फ्री आहे तव्हां उन्हनि ॿारनि खे स्कूल में रसाई ॾियो। इन ते कमु कयो असां काफ़ी मुख़्तलिफ़ शहरनि में तइलीमी जागृता प्रोग्राम कराया अथसीं। रिसेंटली बि असांजे मीरपुर ख़ासि में थियो हैदराबाद में थिया नी कराची में थिया नी असांजा कंदकोट में थिया नी घोटकी में थिया नी सखर में थिया नी तइलीमी जागृता प्रोग्राम। हा ॿियो असां मेडिकल कैंप्स लॻाईंदा आहियूं सोशल वर्क मां डॉक्टर आहियां मुंहिंजी डॉक्टर्स जी काफ़ी टीम आहे त असां मेडिकल कैंप्स बि लॻाईंदा आहियूं। टियों असां इलाजु कराइण में माण्हुनि जी मदद कंदा आहियूं जीअं असांजो नेटवर्क आहे डॉक्टर्स जो त को कहिड़े मरीज़ ग़रीब थो अचे उनजी कहिड़ी किथे जॻह ते मुफ़्त में थी वेंदो उते पहुचायूं उनखे रसाई करायूं या पाण में डोनेशन इकठी कराईंदा आहियूं उन्हनि खे इलाज में मदद कंदा आहियूं। इहे 3 असां एजुकेशन हेल्थ ऐं चैरिटी ते कमु कयूं था। ज़बरदस्त ते कॉल वठंदासीं। हेलो अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम अजी मोहम्मद उमर कराए में जुड़े हैं। जी जी भाउ कहिड़ा हाल आहिनि तव्हां ठीकु आहियो? दुआ अजी दुआ आहे अल्लाह जो शुक्र है। तव्हांजी नंढी कीअं आयशा? हाँ आयशा बिल्कुल ठीक है अजी बिल्कुल तव्हांखे मिस कंदी आहे। माशाल्लाह माशाल्लाह। अभी डॉक्टर साहब जेको अॼु योग जे बारे में ॿुधायो आहे इहो हक़ीक़त हर इंसान खे करणु खपे घटि में घटि 1 कलाक ताईं त करणु खपे माण्हू खे। सही ताकि इंसान जो हेॾी परेशानी जे दौर में योग करण सां इंसान खे दिली सुकून मिलंदो आहे। सही सही ऐं असांखे इन ॻाल्हि जी ख़ुशी आहे कि असांजी भेण बि जेको वाइदो करे था ठाहियूं कि योग कंदी न। हाँ इंशाल्लाह मामा कोशिश त कंदमि ज़रूर कंदी अॼु उनखे सेखारींदासीं। ऐं प्यारा जुॾो शहर असां आया आहियूं खोड़ दफ़ा जॾहिं असां मिठी थरपार अॻिते वेंदा आहियूं त जुॾो अचे थो जुॾो जा माण्हू ॾाढा मिठा नी ऐं मोहबतूं तव्हांजी मोहबतुनि जो ॾाढो शुक्रियो। डॉक्टर महिरबानी अवांजी अवां जुड़े आया कॾहिं अलाह कंदो तव्हां वरी कॾहिं सां जुड़े में तव्हां सां मुलाक़ात थींदी। ज़रूर ज़रूर इंशाल्लाह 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 डॉक्टर। ॿियो कुझु चवणु चाहींदो भाउ? बस मुझे नंढड़ी आशा डॉक्टर साहब के अवां के ऐं शोइबी भाउ के ख़ुसूसी तौर ते सलाम ॾेई। वालेकुम अस्सलाम ऐं नंढड़ी खे प्यार ॾिजो इलाही असांजी तरफ़ां। महिरबानी वॾी महिरबानी भाउ थैंक यू सो मच अल्लाह हाफ़िज़। इहो शौक़ु जेको आहे न 2-3 ॾींहंनि जो हुन खां पोइ हूअं ई बि जिम वेंदा आहियूं पैसा भरींदा आहियूं हेॾा 2-3 ॾींहं जिम वेंदासीं हफ़्तो जिम वेंदासीं हुन खां पोइ छॾे ॾींदासीं त मुंहिंजे ख़्याल सां हीअ बि ईअं ई थियण वारो आहे मूंसां। न उहो
ॾिसो जंहिं शइ इम्पोर्टेंस इंसान खे, मूंखे रोटी खाइण जी ट्रिगर ईंदी आहे, मां खाईंदो आहियां, ठीकु आहे। माउ पीउ जी जंहिं इंसान खे इम्पोर्टेंस ख़बर हूंदी, अहमियत ख़बर हूंदी, त उहो माउ पीउ सां उनजी ख़िदमत कंदो। उस्तादनि जी जंहिंखे क़दुरु अहमियत ख़बर हूंदी, उनजी उस्ताद जी इज़त कंदो। अहिड़े नमूने योगा जी जॾहिं तव्हांखे इन एक्सरसाइज़ जी, योग जी, मेडिटेशन जी ख़बर पवंदी न, त अहमियत ख़बर पवंदी त केतिरो ई ज़रूरी आहे। ऐं पाण केतिरे स्ट्रेसिस सां रेगुलर जूझूं था, ऐं हिकु ॾींहुं छा थींदो आहे, इहे स्ट्रेसिस नंढा नंढा जेके विसवानी परेशानियूं जमा थी ब्लास्ट थींदो आहे हिकु ॾींहुं। पोइ इंसानु तव्हां अचानक माण्हू ॾिसंदव हिन ख़ुदकुशी कई, हिन जो हीअं थी वियो, हिन सां हूअं थी वियो, हुनखे मारे छॾियो, हुन सां झगड़ो थी वियो। इहो एक्चुअली अचानक न हूंदो आहे, इहे खोड़नि ॾींहंनि जो किचिरो जमा थींदो पवंदो आहे। ऐं हिकु ॾींहुं गैसिस घणियूं जमा, जीअं खोड़ पहाड़ में गैसिस जमा थींदियूं आहिनि न, पोइ वेल्केनो इफेक्ट ईंदो आहे, चवंदा आहियूं असां हिनखे वेल्केनो इफेक्ट चवंदा आहियूं, ॿरंदड़ जबल। इंसान बि खोड़ विसविसा परेशानियूं स्ट्रेसिस जमा करे हिकु ॾींहुं ब्लास्ट थिए थो। सही त उन खां बचण जे लाइ तव्हां हाणे ई उनजी पहिरियों ई सम्झो उन अहमियत खे, बाद में कयो परेशान थी करे स्ट्रेस में अची करे, उन खां पहिरियों माण्हू इंसानु सम्झे त हिन जी केतिरी अहमियत आहे। बिल्कुलु। त कॉल वठंदासीं। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। अभी कुछ है भेण? अल्हम्दुलिल्लाह। केरु पियो ॻाल्हाए भाउ? हैदराबाद में। जी जी भाउ, छा चवणु चाहींदव? जी असां चवणु चाहींदासीं त हिकिड़ो तमामु बहितरीनु ख़ूबसूरत थी रहियो आहे। वॾी महिरबानी। ऐं असां ख़ुशि नसीब आहियूं त असां वटि हिकिड़ो उस्ताद हुयो, उस्ताद बुखारी, ख़ैर उस्ताद बुखारी जी। ऐं उनजो शागिर्द आहे उस्ताद मंज़ूर सखीरानी साहिब जी। ऐं उनजे आवाज़ में हिन अॼु हींअर जेको असांखे कलाम ॿुधायो शाम जो ई पर कुझु थी था कयो, जी जी जी, तमामु बहितरीनु आवाज़ आहे जो असां शाबाश ॾींदासीं, मुबारक ॾींदासीं। महिरबानी प्यारा, महिरबानी तव्हांजी मोहबतुनि जूं। नवाज़िश। थोरो असां अर्ज़ु कंदासीं भाउ हिन प्रोग्राम में जेकॾहिं उस्ताद बुखारी खे घुरायो वञे त तमामु महिरबानी थींदी। अच्छा, जी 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 जी, बिल्कुलु बिल्कुलु। जी उस्ताद बुखारी खे मां तव्हांजी ॻाल्हि न सम्झमि। उस्ताद बुखारी खे मतिलबु उन्हनि जी शायरी उनजी शायरी जी जी शायरी उस्ताद बुखारी जी आहे, या आवाज़ उस्ताद मंज़ूर सखीरानी जो आहे, पर हिन अचे तमामु बहितरीनु आवाज़ में ॿुधायो आहे असांखे। जी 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 जी, ठीकु आहे ठीकु आहे, थैंक यू भाउ, पंहिंजो ख़्यालु रखिजो। अल्लाह हाफ़िज़, अल्लाह हाफ़िज़। सही, त तव्हां बसि हाणे एल्बम कढो। न न मोहबत उन मां त असां त म्यूज़िक जी ABC बि न ॾींदा आहियूं। न पर मतिलबु तव्हां एॾो माशाल्लाह फुल गानो तव्हां ॻाए वियो, इहो हर कंहिंजे वस जी ॻाल्हि कोन्हे का, मतिलबु तव्हांजी प्रैक्टिस त आहे। प्रैक्टिस एतिरी काई न आहे, बसि घर में ॿुधायां त दोस्त ईंदा आहिनि त उहो पोइ गाईंदा हुन पाण जैमिंग कंदा आहियो, आहिनि। वेहंदा उन में आहियो। जैमिंग कंदा आहियूं, उन में थोरो घणो गाईंदा रहंदा आहियूं। सही। रूहानी सूफ़ी मूंखे कलाम ॾाढा पसंदि नी, त मां अक्सर उहो गुनगुनाईंदा रहंदा आहियूं। सही, यानी तव्हां बि सूफ़ी आहियो? बसि सूफ़ी आहियूं न, मौला जी कृपा रहमत थिए त सूफ़ी थियूं। सूफ़ी चवणु पाण जे पाण खे उहा आसान स्टेज न आहे, उहो जंहिंखे रब पाक पाण सिलेक्ट करे। उहा मंज़िल मां चवंदी आहियां त वॾी मंज़िल ऐं इलाही परे जी मंज़िल आहे। मतिलबु अलाह साईं जंहिंखे चूज़ करे उन शइ जे लाइ। ईअं त अंदर में हर कोई सूफ़ी आहे, हर कोई चवंदो त मां सूफ़ी आहियां, पर बेसिकली सूफ़ी मां चवां थी उहा जंहिं ते अलाह जो ख़ासि करम थिए थो न, जंहिंखे अलाह साईं चूज़ करे। इन ते शाइरी आहे, चङो थो सुठी ॻाल्हि आहे। मैं नीवी मेरा मुर्शिद ऊचा, असां ऊचियां दे संग लाइयां, सदके जावां उन ऊचियां नूं जिन्हां नीवियां नाल निभाइयां। मेरी तो कोई औकात नहीं है, उन गुरुओं और टीचर्स का काम है जो थोड़ा बहुत हम जानते हैं, तो उन उस्तादों की बदौलत है, हमारी कोई औकात नहीं। सही उनकी उस्तादों और खुदा की रहमत। बिल्कुल सही। जब तक उस्तादों की शफकत ना हो तब तक इंसान कुछ नहीं सीखता। न कुछ भी ना है। ऐं या मंज़िल ॾाढी ॾुखी भी आहे, हर कोई मतिलबु इनखे पार नथो करे सघे। ऐं सूफ़िनिज़म खे सम्झणु बेसिकली सभिनि खां पहिरियां हूंदो आहे त आहे छा सूफ़िनिज़म, आहे छा। तव्हां पढ़ियो आहे या? हाँ, मां मुख़्तलिफ़ जेके पंजाब जा सूफ़ी सिंध जा सूफ़ी उनजी शाइरी ॿुधी, पोइ मां जीअं ॿिया माण्हू म्यूज़िक ॿुधंदा आहिनि बसि हले पियो, मुंहिंजी अहिड़ा शो बचपन खां ई आहे, काफ़ी सालनि खां मैट्रिक खां वठी आहे। जॾहिं मां इहो ॿुधंदो हुउमि न अब्दा परी, इनखे पोइ माना कढंदो हर शइ जी। हीअ जुमिलो चई नी माना छा आहे, इहा मुंहिंजी ट्रिगर माना हिकिड़ो तजस्सुस हूंदो आहे न, इसी तलाश तजस्सुस में खो गया हूँ मैं, जो मैं हूँ तो क्या हूँ, जो नहीं हूँ तो क्यों हूँ मैं। त थोड़ी ग़लती थी शायद, इसी तलाश तजस्सुस में खो गया हूँ मैं, जो मैं हूँ तो क्या हूँ मैं, जो मैं नहीं हूँ तो क्यों हूँ मैं।
त इहा ई ॻाल्हि आहे, तजसुस हुयो त उन तजसुस मां कुझु शाइरियुनि जी ट्रांसलेशन पढ़ी त ॾाढो मज़ो ईंदो आहे, उनजी माना जॾहिं ॿुधंदा आहियूं वरी केॾी गहरी ॻाल्हि आहे। वाकई तव्हांजी बचपन वारी आदत सुठी। अगरि असां काई बि अहिड़ी शाइरी ॿुधूं था ऐं उनखे सम्झण जी पहिरियां त कोशिशि कजे, सम्झण जी कोशिशि करे ऐं ओड़ो थोरो संगत में वञे। बुले शाह जी भी इन से साॻियो शाइरी आहे कि जाग बिना दूध नहीं जमदा भवे लाल होवे कड़ कड़ के। हर कोई ये गाना तो सुन रहा होता है, नी में जाना जोगी दे नाल, कोई मीनिंग नहीं, बस हाँ नच रहे होते हैं। इसकी माना है बड़ी गहरी। जाग बिना आप कितना में रगड़ लें ना अपने आप को, भाई मैं बड़ा पाक बन रहा हूँ, जब तक पाक लोगों की सोहबत ना करेंगे ना, अच्छे लोगों की, कह रहे हैं जाग बिना दूध नहीं, दूध मतलब दही, दही तेसाई न मिलदी आ जेसाई खीर में थोड़ी दही न मिलाईंदो। सही ॻाल्हि आहे। समझो था, जाग बिना दूध नहीं जमदा भवे लाल होवे कड़ कड़ के। खीर के दूध को कितना भी उबाले ना, दही नहीं बनेगी। दही तब बनेगी, थोड़ी दही मिलानी पड़ेगी। इसीलिए अगर आप चाह रहे हो कि आप मुझे अंदर वो सूफी रंग अचे तो थोड़ो उनजी सोहबत वठणी पवंदी, उनजो रंग खाणो बि पवंदो थोड़ो। ईअं न अची वेंदी घर वेठे, कोई मेहनत बि न करे, हर शइ ईअं न थींदो आहे कुझु बि। बिल्कुल सही ॻाल्हि आहे। तो ये सूफीनिज़म की बातें हो रही हैं शोएब भाई, ये सारी बातें हो रही हैं, तो उस पर थोड़ा सा कुछ तो हो जाए, उसके बाद फिर हम एक्सरसाइज करेंगे ना। सूफीज़म पे बिल्कुल सुनना चाहेंगी? हाँ, सूफीज़म पूछना चाहेंगी? नहीं पूछना नहीं चाह रही, मैं सुनना चाहूँगी। सूफीज़म ज़ाहिर है मेरा मतलब ये तो मेरे लिए वो है कि मैं अगर पूरी, क्योंकि हमारे पास है अभी 10 मिनट है, 5 मिनट से भी कम का आप गाना सुना दें। नेक्स्ट में हम करेंगे। हाँ, गाने के बाद फिर एक्सरसाइज है। कॉर्ड्स में कुछ लाइनें जी। एक आम बाल है, एक खास बाल है, हो जड़ा खास बाल है ज़हरा दलाल, जड़ा खास बाल है ज़हरा दलाल, नेज़े ते चढ़ के कुरआन सुनाया, नेज़े ते चढ़ के कुरआन सुनाया, सबनू नबी दा हो कलमा पढ़ाया, पढ़ना कसीदा। अली मौला अली मौला अली मौला अली मौला, जुबां के साथ दिल बोला, अली मौला अली मौला। हो ज़हरा दा शौहर पीरां दा पीर है, मैं की दसेंदा केता अमीर, हो मैं की दसेंदा केदा अमीर, तहतुल सलात अर्शियुला तक, हो सारा दा सारा हो रकबा, अली दा पढ़ना कसीदा। अली मौला अली मौला अली मौला अली मौला, जुबां के साथ दिल बोला, अली मौला अली मौला। अल्लाह सुभान अल्लाह, वाकई बात जो सच्ची है, क्योंकि अगर हम कलंदर पाक की ही ज़िंदगी के बारे में देखें, उनकी ही मतलब हिस्ट्री, इंग्लिश लफ्ज़ इस्तेमाल कर रहा हूँ, साईं माफ़ कीजिएगा, आदत बन गई है, लेकिन अगर हम देखें उन्होंने कलंदरी सिलसिला भी ऐसा है कि जो दुनिया से बिल्कुल अलग, हज़रत लाल शाहबाज कलंदर रहमतुल्लाह अलैह, बाबा भू अली शाह कलंदर, ये वो है जो बिल्कुल देखें सच्चल सरमस्त, ये वो सिलसिला है जो दुनिया से बिल्कुल अलग, बिल्कुल बालातर है, और दुनिया के लिए ही फैज़ देते रहे, काम करते रहे, जबकि ख़ुद दुनिया से दूर हैं, जिसे बोलते हैं।
सही बात आहे। इन्हनि जी शाइरी, इन्हनि जूं जेके बि ॻाल्हियूं आहिनि, अगरि त असां इन्हनि ते अमल करणु शुरू कयूं न, ऐं वाक़ई उन ई पैटर्न ते हलणु शुरू कयूं, उन ई ट्रैक ते हलणु शुरू कयूं, त असां सुठा थी सघूं था, असांजो लाइफ स्टाइल सुठो थी सघे थो। बिल्कुलु थी सघे थो, पर जेकॾहिं कोशिशि कजे त अॼुकल्ह मतिलबु असांजी लाइफ स्टाइल अहिड़ी थी वई आहे जो इन्हनि सभिनि शयुनि खां असां परे थी विया आहियूं। हिकिड़ो पंहिंजे ॿारनि खे असां ॿुधाईंदासीं न, बुक्स न पढ़ाईंदासीं, इन्हनि जे बारे में एजुकेट न कंदासीं, त बेसिकली इहे हुआ केरु, कमु छा कयो इन्हनि, ऐं इन्हनि जी जेका मतिलबु हिकिड़ो वजूद जेको हुयो उहो छा हुयो इन्हनि जो। तव्हां त माशाल्लाह। न न बिल्कुलु इहा ॻाल्हि तमामु ज़रूरी आहे। जेके असांजा सूफ़ी फ़क़ीर थिया आहिनि हिन सिंध धरती जा, उन जे बारे में उनजी जीवणी, उनजी लाइफ स्टाइल, उनजी बायोग्राफी जेका आहे, आत्मकथा जेके चवंदा आहियूं सिंधी में, उन जे बारे में असांखे कोशिशि इहा हुजे टेक्स्ट जेके रिव्यू थियनि उन्हनि में असांजे जेके हिन सिंध जा फ़क़ीर थिया आहिनि, सिंध जा इनकलाबी माण्हू थिया आहिनि, जीअं रोपलो कोली जो हाणे वेझो हुयो, त मां ॾिठो त ॿिए मुल्क जे माण्हुनि डॉक्यूमेंट्री ठाही असांजे मुल्क में, उनजी डॉक्यूमेंट्री माण्हुनि ख़बर ई न आहे केॾो वॾो फ्रीडम फाइटर हुयो। जहिड़े नमूने असांजा हीरोज़, टू रिकॉल अवर हीरोज़, इहो टाइम आहे रिक्लेम अवर हीरोज़, पाण खे पंहिंजे हीरोज़ खे, असांजा केरु हीरो नी, असांजा आइडियल आदर्श केरु नी, इहो असांजी पूरी क़ौम खे सोचणो पवंदो। ऐं पंहिंजे जेका क़ौम पंहिंजे आदर्शनि खे विसारे छॾंदी आहे उहा बीह नथी सघे। सही ॻाल्हि आहे, उहे असांजो पोयों पेर नी, पोयों पेर साथ न ॾे त अॻियों पेर न हलंदो आहे। बिल्कुलु सही ॻाल्हि आहे। डॉक्टर साहब, असां वटि टाइम थोरो बचियो आहे, मां चाहींदसि त तव्हां जेको असांखे एक्सरसाइज़िस कुझु एक्सरसाइज़ पाण वेठे ई कयूं या बीह करे कयूं? बीह करे, आई थिंक 3 मिनट्स नी न? जी चलो बीहो सब। शिव भाई म्यूजिक बजाए ना, बगैर म्यूजिक के हम कैसे करेंगे एक्सरसाइज? अच्छा, मुझे हथ में तो माइक आ। अच्छा, मां वधीक कोन करे सघंदमि छो माइक आहे मुंहिंजे हथ में। उहा वेही करे कंदासीं, बीह करे कंदासीं? हाँ, योगा वाली म्यूजिक आनी चाहिए, फील आनी चाहिए। सब को पहिरों जेको आहे आसान घर में, जीअं कोई वॾी उमिरि जो आहे माण्हू वॉक करणु ॿाहिरां थो वञे, घर में नंढा ॾींहं लॻे हूंदा वॾा आंगन खुलियल, हाणे फ्लैट सिस्टम थी वियो, काॾे वञे माण्हू। बीह करे बि तव्हां वॉक बि करे सघो था, जॉगिंग वॉक तव्हां बीह करे स्टैटिक वॉक आहे, ठीकु आहे, बीह करे जॉगिंग बि थींदी आहे, जॉगिंग बि करे सघो था ॾाढा मिंट, 15-15 मिंट। जेके जवान आहिनि उहे जंपिंग जैक्स बि करेनि, ठीकु आहे, जंपिंग जैक्स करेनि, वार्म अप करेनि, थोरो दौड़ हणे। जेके मीडियम नी डायरेक्ट योगा करणु चाहिनि था, डायरेक्ट योगा बि करे सघनि था। उन खां पहिरियों थोरो स्ट्रेच करेनि, पाण खे फॉरवर्ड स्ट्रेच करेनि 5 टाइम्स, वरी चेस्ट ओपन स्ट्रेच करेनि, हीअ स्ट्रेच कंदा आहिनि। इन स्ट्रेचिस खां पोइ जेको आहे फॉरवर्ड ऐं बैक बेंडिंग कंदा आहियूं असां। फॉरवर्ड बेंडिंग हितां टेबल आहे, हितां अची वञे, ठीकु आहे, साह भरे मथे विया, साह छॾे स्ट्रेट हेठि वञी, जेको आहे शुरू में तव्हां हेठि न वेंदो, ईअं साह भरे कोई ईअं 10 टाइम्स बि ईअं करे त हुनजो बेली फैट बि घटिबो, फेस ते सर्कुलेशन बि इम्प्रूव थींदी। ऐं डॉक्टर साहब जेको सफ़ा बैंड न थी सघे हेठि ताईं, पोइ उहो छा करे? बैंड जेको गोॾनि जो बैंड बचो था न, फॉरवर्ड बैंड, फॉरवर्ड बैंड जेको न थी सघे, उहो छा कंदो शुरूआत में हेठि वञी करे कोशिशि करे, इते ई पल्सिस चवंदा आहियूं, हिन हेठि मथे एक्सरसाइज करे। पहिरें ॾींहुं ऑब्वियसली न थींदो, हुनखे 3-4 ॾींहं 15 ॾींहं एक्सरसाइज कंदो त पोइ हेठि हलियो वेंदो बाक़ाइदा, पोयों पंहिंजो फेस बि हिते टच करे वेंदो। पोइ त रेगुलर करण सां ईंदी एक्सरसाइज। सूर्य नमस्कार आहे, स्ट्रेचिस नी, सॼो एक्सरसाइज नथा ॿुधाए सघूं, पर बेसिक स्ट्रेचिस तव्हां रनिंग कयो, रनिंग करण खां पोइ पोस्चर जेके नी टो टचिंग एक्सरसाइज कयो, पाद हस्तासना विद ब्रीथ, मथे वेंदा आहियूं, साह भरींदा आहियूं, ठीकु आहे। ॿी जेका ब्रीथिंग जेका एक्सरसाइज आहे, जेका वेही करे बि करे सघनि था, ब्लड प्रेशर हाई या पल्पिटेशन जी ॻाल्हि थी, उन में तव्हां नॉस्ट्रल ब्रीथिंग कयो, हिकु नॉस्ट्रल मां ब्रीथ भरियो, ॿिए मां छॾियो। इन में तव्हां इंडेक्स जेका फिंगर आहे इशारे वारी, उनखे मोड़े करे, ॿियूं आङुरियूं सिधियूं रखी करे, अंगूठे सॼे अंगूठे खे सॼी तरफ़ जी नास खे नॉस्ट्रल खे बंदि करे साह भरिणो आहे, ऐं खॿे तरफ़ खां छॾिणो आहे, वरी भरिणो आहे,
वरी खबे तरफ़ खां छॾिणो आहे। ईअं ब्रीथिंग 5 टाइम्स करनि। सन सैल्यूटेशन जेको आहे उहो तव्हांखे ॾेखारियूं। ड्रेस छाकाणि मुंहिंजो एॾो कोड न आहे ड्रेस वारो, जी, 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 न त मां प्रॉपर फ्लेक्सिबल एक्सरसाइज करे ॾेखारियां। हितां ई कयूं था। सन सैल्यूटेशन 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 ई 12 एक्सरसाइज। अरे डॉक्टर ठीक साहब आहे। ॾाढी ॾुखी थी वई। स्लो स्लो तव्हां इहो नेट ते किथे बि सर्च करे सघो था। इज़ी आहे इहो कंदो वार्म अप आहे, सॼी बॉडी ऐं मसल्स खे स्ट्रेंथन कंदो आहे, सॼो एक्सरसाइज करणु घुरिजे। Oh my तव्हां हाणे कहिड़ी कंदो? God. तव्हां ब्रीथिंग कयो हे। मां ब्रीथिंग करणु चाहींदसि। ही कयो। लाइफ इज वंडरफुल। असां फील करणो आहे तव्हांखे विद ब्रीथ सां। अच्छा चेहरे ते स्माइल। लाइफ इज चओ वंडरफुल। वंडरफुल। हमेशा चवणो लाइफ सुठी आहे, मुंहिंजी ज़िंदगी जो शुक्राना, ग्रेटिट्यूड, हमेशा शुक्रानो, शुक्र शुक्र शुक्र, थैंक यू। अल्हम्दुलिल्लाह। लाइफ इज ब्यूटीफुल। हमेशा फील करे वॾा साह भरणा आहिनि। वॾा साह भरण सां तव्हां एनर्जाइज़ थी वेंदा। सही। तव्हांजी थकावट दूर थी वेंदी आहे। तव्हां थकी पवंदा आहियूं, बोर थींदो आहे, माण्हू सुस्तु थी वेंदो आहे। वॾा वॾा साह भरे पाण अंगड़ा ई वरंदा आहियूं, हीअं वेठा हूंदा आहियूं, इच्छा हूंदी आहे इहो बॉडी डिमांड कंदी आहे वॾो साह भर। अच्छा मां सिर्फ़ु दफ़ा ईअं कयो ऐं मुंहिंजी हार्ट बीट तेज़ थी वई, मतिलबु इन जो इहो मसइलो इहो आहे त असां एक्सरसाइज़ नथा कयूं न। हा हिकिड़ो हूंदो आहे एक्सरसाइज करण वक़्तु थोरी हार्ट बीट वधंदी आहे, उहो नेचुरल आहे। पर ही त कुझु वधीक ई तेज़ थी वई। न सिंपल वधीक न थियणी, थोरी वधे त कोई इशू न आहे। अच्छा न पर इहो उहो ई आहे न, साइंस असां नथा कयूं एक्सरसाइज़ कुझु बि न। अगरि दौड़ंदो जेकॾहिं कोई रोज़ नथो दौड़े त उन जी थोरी वधंदी आहे, पर परेशान ॻाल्हि न आहे। रोज़ कंदो वेंदो हर शइ नॉर्मलाइज़ थींदी वेंदी। सही। थैंक यू सो मच डॉक्टर साहब, तव्हां आया, तव्हां असांखे एक्सरसाइज़िस बि ॿुधायूं ऐं कुझु योगा टिप्स बि असांखे ॿुधाया। थैंक यू सो मच। इनशाला असांजे जेके व्यूवर्स आहिनि पंहिंजी लाइफ खे चेंज करण जी, लाइफ स्टाइल चेंज करण जी कोशिशि कंदा, योगा मस्ट कंदा। इनशाला मां बि कोशिशि कंदसि अॼु खां वठी जेको आहे। बिल्कुलु असांजो इहो ई पैगाम आहे त पूरी असांजी सिंध, पूरो असांजो पाकिस्तान सेहतमंद हुजे, ख़ुशहाल हुजे। हर कोई फ्री में कुदरत ॾिनल गिफ्ट आहे, तोहफ़ो आहे, उहो साह आहे। पंहिंजे साह खे इस्तेमालु करे तव्हां हिनखे दवा बणाए सघो था। छो इलाजनि जे करोड़ों रुपया ख़र्चु कयूं, उनखां पहिरियों जेकॾहिं साह जो इस्तेमालु सिखी वरितोसीं पाण त पाण मुफ़्त में पंहिंजो इलाजु पाण बणिजी सघूं था, पंहिंजा डॉक्टर पाण बणिजी सघूं था। थैंक यू सो मच। थैंक यू सो मच डॉक्टर साहब। थैंक यू शोभी भाई। वो बहुत मुश्किल थी बहरहाल। इंशाल्लाह कल आपसे मुलाकात होगी। जी व्यूअर्स, ज़िंदगी रही सुभाणे मिलंदासीं। पंहिंजो तमामु घणो ख़्यालु रखिजो ऐं बारिशुनि जो सीज़न आहे, पंहिंजो तमामु घणो ख़्यालु रखिजो। अल्लाह साईं खां दुआ आहे त ख़ैर ख़ैरियत जी बारिशूं थियनि ऐं एहतियात ज़रूरी आहे, एहतियात ज़रूरु कजो। सो मूंखे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।